صبح کی نرم دھوپ فضا میں سنہرا لمس بکھیر رہی تھی۔ ہلکی ہلکی ہوا درختوں کی شاخوں کو چھو کر گزر رہی تھی اور سبز پتوں کی سرسراہٹ ایک خوشگوار ساز چھیڑ رہی تھی۔ کالج کے وسیع واریز میدان میں رنگ برنگے پھول اپنی مہک بکھیر رہے تھے، جیسے ہر کلی نئے خوابوں کی نوید سنا رہی ہو۔ وہ لڑکی دھیرے دھیرے قدم اٹھاتی کالج کے مرکزی دروازے تک آ پہنچی۔ اس کے دل کی دھڑکن معمول سے کچھ زیادہ تیز تھی، آنکھوں میں ہلکی سی گھبراہٹ اور بے شمار امیدوں کی چمک سمائی ہوئی تھی۔ اس کی نظریں سامنے بلند و بالا گیٹ پر جا ٹھہریں، جس پر بڑے واضح اور چمکتے حروف میں کالج کا نام درج تھا۔ وہ حروف صبح کی روشنی میں اور بھی نمایاں لگ رہے تھے، جیسے اسے خوش آمدید کہہ رہے ہوں۔ گیٹ کے دونوں اطراف قداور درخت سایہ کیے کھڑے تھے، جیسے علم کے اس گھر کی حفاظت پر مامور ہو۔ اندر سے طلبہ و طالبات کی ہنسی کی آوازیں، قدموں کی چاپ اور کہیں دور سے آتی گھنٹی کی مدھم صدا ماحول کو زندگی بخش رہی تھی۔ کچھ لڑکیاں خوشخبریوں میں مصروف تھیں، کچھ ہاتھوں میں کتابیں تھامے تیزی سے گیٹ کی طرف بڑھ رہی تھیں۔ اس نے گہرا سانس لیا، جیسے اپنے اندر ہمت اور حوصلہ سمیٹ رہی ہو۔ روز کی طرح وہ وقت پر کالج پہنچی اور اندر داخل ہوتے ہی اس نے گہری سانس لی۔ یہ جگہ اب اس کے لیے نئی نہیں رہی تھی، مگر دل میں کچھ گھبراہٹ آج بھی موجود تھی۔ ہیرا کے نہ ہونے کی کمی اسے ہر روز محسوس ہوتی تھی، مگر وہ خود کو مضبوط رکھنے کی کوشش کرتی۔ ہیرا اس کی کلاس فیلو تھی، جس کی میٹرک کرتے ہی شادی کر دی گئی تھی۔ تھوڑی ہی دیر میں وہ اپنی دوستوں سے مل گئی۔ وہ سب ایک دوسرے سے ہنستے بولتے کلاس روم کی طرف بڑھی۔ لیکچرز شروع ہوئے، ایک کے بعد ایک لیکچر۔ رودابہ خاموشی سے سنتی رہی، کبھی نوٹس بناتی تو کبھی کھڑکی سے باہر دیکھنے لگتی۔ کالج کی لائف اسکول سے واقعی مختلف تھی، یہ بات وہ آج اچھی طرح سمجھ چکی تھی۔ لنچ بریک ہوئی تو وہ دوستوں کے ساتھ کینٹین آ گئی۔ سب نے اکٹھے کھانا کھایا، باتیں کی، ہنسی مذاق ہوا۔ رودابہ بھی مسکرا رہی تھی، مگر دل کے کسی کونے میں عجیب سی بے چینی مسلسل پڑ رہی تھی۔ کچھ دیر بعد اس نے واپسی کا سوچا اور دوستوں کو خدا حافظ کہہ کر اکیلی نکل آئی۔ کالج کے گارڈن سے گزرتے ہوئے وہ رک گئی۔ دل نہ ہونے کے باوجود وہ ایک بینچ پر بیٹھ گئی اور ادھر ادھر دیکھنے لگی۔ ہر طرف گروپس تھے، کہکے تھے، زندگی تھی، اور وہ خود کو اس سب سے الگ محسوس کر رہی تھی۔ تبھی سامنے سے ایک لڑکا آتا دکھائی دیا، جس کے ساتھ 2 گارڈز تھے۔ اس کی چال میں عجیب سا روب تھا، وہ کسی بھی اینگل سے اسٹوڈنٹ نہیں لگ رہا تھا۔ سارے اسٹوڈنٹس اس کی طرف دیکھ کر چہمگوئیاں کرنے لگے، لیکن وہ بنا کسی کی پرواہ کیے آنکھوں پر سن گلاسز لگائے پینٹ شرٹ میں ملبوس شان سے چلتا ہوا رودابہ کے پاس آ رکا۔ رودابہ ملک، ایک گارڈ نے اس کا نام لیا تو رودابہ کا دل زور زور سے دھڑکنے لگا۔ وہ بیگ سنبھالتی ڈرتے ڈرتے کھڑی ہوئی۔ جی میں ہی ہوں رودابہ ملک، وہ ہکلاتے ہوئے بولی۔ اس کے ذہن میں سوالوں کا ہجوم تھا کہ یہ لوگ کون ہیں اور اس کا نام کیسے جانتے ہیں۔ وہ لڑکا اس سے فاصلے پر کھڑا فون پر مصروف تھا۔ آپ کو ہمارے ساتھ چلنا ہوگا رودابہ ملک، گارڈ نے کہا تو اس کی بات پر رودابہ کے ہوش اڑ گئے۔ اس نے خود کو سنبھالتے ہوئے کہا، کیوں جاؤں میں آپ کے ساتھ؟ میں آپ لوگوں کو نہیں جانتی۔ تبھی وہ لڑکا فون ایک گارڈ کو تھماتے ہوئے آگے بڑھا اور رودابہ کا بازو مضبوطی سے پکڑ لیا۔ اس کی گرفت میں کوئی نرمی نہ تھی۔ وہ اسے کھینچتے ہوئے آگے بڑھنے لگا اور گارڈز بھی ساتھ چل پڑے۔ رودابہ کے قدم لڑکھڑا گئے۔ وہ سمجھ ہی نہ پائی کہ یہ سب کیسے اور کیوں ہو رہا ہے۔ اس نے بار بار اپنے بازو چھڑوانے کی کوشش کی، مگر ناکام رہی۔ اس کی آنکھوں سے آنسو بہنے لگے۔ آپ کون ہیں؟ آخر کیا چاہتے ہیں آپ مجھ سے؟ رودابہ کی آواز کانپ رہی تھی، مگر وہ ہمت کر کے بولی، میں نے آپ لوگوں کا کیا بگاڑا ہے؟ مجھے زبردستی یہاں کیوں لایا گیا ہے؟ پلیز مجھے گھر جانے دے، اس نے اس کے چہرے کی طرف دیکھتے ہوئے کہا، مگر وہ شخص خاموش تھا، جیسے اس کے سوال اس کے لیے بے معنی ہوں۔ رودابہ نے آنسو پہنچے اور دوبارہ بولی، دیکھیں اگر پیسے چاہیے تو میرے پاس کچھ بھی نہیں ہے، میں ایک عام سی لڑکی ہوں، میرے بابا ایک سادہ آدمی ہیں، آپ کو ہم سے کچھ نہیں ملے گا۔ اس نے بے اختیار التجا کی، اگر کسی غلط فہمی میں مجھے اٹھایا گیا ہے تو پلیز چھوڑ دیں، میں کسی مشکل میں نہیں ڈالوں گی آپ کو۔ اس نے اس کے ہاتھ کی گرفت کو دیکھتے ہوئے کہا، جو اب بھی اس کے بازو میں دھنس رہی تھی۔ اس نے درد سے کرا کر کہا، پلیز میرا ہاتھ چھوڑ دیں، مجھے درد ہو رہا ہے۔ تب بھی اس شخص کے تاثرات میں کوئی تبدیلی نہ آئی۔ رودابہ نے بے بسی سے کہا، کم از کم بتا تو دے میرا قصور کیا ہے، میں نے آپ کا کیا نقصان کیا ہے؟ وہ شخص لمحہ بھر کو رکا، اس کی نظریں سامنے گاڑی پر جمی رہیں، پھر سرد لہجے میں بولا، تم سوال بہت زیادہ کرتی ہو۔ رودابہ کے دل میں خوف کی ایک نئی لہر دوڑ گئی۔ اس نے جلدی سے کہا، ہاں کیونکہ مجھے نہیں پتا میرے ساتھ کیا ہونے والا ہے، مجھے ڈر لگ رہا ہے، میرے بابا مجھے لینے آئیں گے، اگر میں انہیں کالج میں نہ ملی تو وہ پریشان ہو جائیں گے، پلیز مجھے وہیں چھوڑ دیں، اس نے ایک آخری امید کے ساتھ کہا۔
وہ شخص اب بھی بے نیاز تھا۔ فون پر چند مختصر الفاظ کہے اور کال کاٹ دی۔ پھر پہلی بار اس نے رودابہ کی طرف دیکھا۔ اس کی ہیزل براؤن آنکھوں میں ایسی سرد مہری تھی کہ رودابہ کے وجود میں کپ کپی دوڑ گئی۔ تمہیں جو جاننا ہے وقت آنے پر خود سمجھ آ جائے گا، اس نے مختصر سا جواب دیا۔ رودابہ نے گھبرا کر کہا، وقت آنے پر؟ اس کا کیا مطلب ہے؟ آپ مجھے کہاں لے کر جا رہے ہیں؟ وہ شخص خاموش رہا۔ اس خاموشی نے رودابہ کے دل میں خوف کو اور گہرا کر دیا۔ اس نے دل ہی دل میں دعا کی کہ کوئی معجزہ ہو جائے، کوئی اسے بچا لے۔ اس نے ارد گرد دیکھا مدد کی امید میں، مگر سب تماشائی بنے کھڑے تھے۔ یہاں تک کہ کالج کی انتظامیہ بھی خاموشی سے تماشا دیکھ رہی تھی۔ اس کے ذہن میں صرف اپنے ماں بابا کا خیال تھا۔ اگر بابا لینے آئے اور وہ نہ ملی تو اس کا دل بیٹھنے لگا۔ گاڑی کے پاس پہنچ کر اسے زبردستی اندر بٹھا دیا گیا۔ دروازہ بند ہوا اور گاڑی چل پڑی۔ بتا دیجیے نا آپ کون ہیں؟ کیوں کر رہے ہیں یہ سب؟ پلیز مجھے گھر جانے دیں۔ رودابہ روتی رہی مگر وہ شخص مکمل بے نیازی سے فون پر مصروف رہا۔ اس کی خاموشی رودابہ کے لیے کسی سزا سے کم نہ تھی۔ جب وہ بول بول کر تھک گئی تو چپ ہو گئی اور راستوں کے درمیان راستے کو پہچاننے کی ناکام کوشش کرنے لگی۔ گاڑی انجان راستوں سے گزرتی ہوئی ایک شاندار بنگلے کے سامنے رکی۔ گیٹ کھلا اور گاڑی اندر داخل ہوئی۔ وہ شخص باہر نکلا اور رودابہ کو بازو سے پکڑ کر اندر لے گیا۔ ایک خالی کمرے میں دھکیل کر دروازہ لاک کر دیا۔ رودابہ وہیں زمین پر بیٹھ گئی۔ اس کمرے میں نہ کرسی تھی نہ بیڈ۔ وہ سر گھٹنوں میں دے کر پھوٹ پھوٹ کر رونے لگی۔ اپنے ماں باپ اور بھائی کا خیال اسے اندر سے توڑ رہا تھا۔ کچھ دیر بعد باہر قدموں کی آوازیں آئیں۔ دروازہ کھلا اور ایک عورت اندر آئی۔ چلو میرے ساتھ، اس نے بے رخی سے کہا۔ رودابہ نے انکار کیا تو عورت سخت لہجے میں بولی، چھوٹے صاحب کا حکم ہے، ڈرائنگ روم میں لے جانا ہے تمہیں۔ تمہارا نکاح ہے ابھی چھوٹے صاحب سے؟ یہ سن کر رودابہ کے پاؤں تلے زمین نکل گئی۔ وہ دروازے کی طرف بھاگی مگر سامنے اسی شخص سے ٹکرا گئی۔ پلیز مجھے گھر جانے دے۔ میں نے کیا بگاڑا ہے آپ لوگوں کا؟ میرے گھر والے پریشان ہو جائیں گے۔ وہ روتی رہی۔ عورت کو اشارہ ملا اور وہ فوراً باہر نکل گئی۔ وہ شخص رودابہ کے سامنے کھڑا تھا۔ اس کی آنکھوں سے سن گلاسز ہٹ چکے تھے۔ رودابہ لمحے بھر کو ان آنکھوں میں کھو گئی۔ وہ آنکھیں خوبصورت ضرور تھیں مگر ان میں بہت سرد مہری تھی۔ اگلے ہی لمحے اس کی سرد آواز گونجی، میرا نام یشب علی شاہ ہے۔ اگر تمہیں اپنے بابا اور بھائی کی جان پیاری ہے تو ابھی کے ابھی نکاح نامے پر سائن کرو، ورنہ اپنی آنکھوں کے سامنے انہیں مرتا ہوا دیکھنے کے لیے تیار ہو جاؤ۔ رودابہ آج پہلی بار اس کی آواز صحیح طرح سن رہی تھی۔ وہ گہری، ٹھنڈی اور بے رحم تھی۔ لیکن میرا قصور کیا ہے آخر؟ رودابہ کی آواز کانپ رہی تھی، آنکھیں آنسوؤں سے بھری ہوئی۔ میں نے آپ کا کیا بگاڑا ہے؟ میں تو آپ کو جانتی تک نہیں۔ یشب نے ایک لمحے کو اس سے گھورا، پھر ہونٹوں پر سرد مسکراہٹ آئی۔ قصور؟ وہ آہستہ بولا، تمہارا کوئی قصور نہیں رودابہ ملک۔ قصور تو تمہارے بھائی کا ہے، کیونکہ تمہارے بھائی نے، فرہاد ملک نے، میری بہن شائزہ کو بھگایا ہے۔ چاہے شائزہ پوری رضامندی سے اس کے ساتھ گئی تھی۔ دونوں نے محبت کی شادی کی اور اب خوش بھی ہیں۔ بھلے میری بہن کی زندگی تباہ نہیں ہوئی، وہ پہلے سے زیادہ خوش ہے، لیکن تمہاری زندگی ضرور خراب ہوگی۔ یہ بدلہ ہوگا میرا۔ تمہارے بھائی نے جیسے ہماری عزت دو کوڑی کی کر دی، ہمیں کہیں منہ دکھانے کے لائق نہیں چھوڑا۔ دوست و احباب میں ہم بدنام ہو کر رہ گئے، صرف اور صرف تمہارے بھائی کی وجہ سے۔ جو ذلت ہم نے برداشت کی ہے وہی ذلت اب تمہارا خاندان برداشت کرے گا۔ رودابہ حیران ہو کر اسے دیکھنے لگی۔ مجھ سے بدلہ کیوں؟ اور ان سب میں میرے ماں باپ کا کیا قصور ہے؟ یشب کی آنکھیں سرخ ہوئی۔ اس کے چہرے پر غصہ جھلک اٹھا۔ قصور تو میرے ماں باپ کا بھی کچھ نہیں تھا، مگر وہ بھگت رہے ہیں نا، ان کے لیے سزا بن گئی یہ بات کہ ان کی بیٹی نے انہیں دھوکہ دیا۔ یہ سب ہوا تمہارے بھائی کی وجہ سے۔ فرہاد نے شائزہ کو بھگا کر شادی کی۔ یہ بات پوری سوسائٹی میں پھیل گئی۔ لوگ تانے دینے لگے۔ ماں باپ کی عزت خاک میں مل گئی۔ وہ دونوں رو رو کر مر رہے ہیں۔ انہیں میں نے دوسرے ملک بھیجا ہوا ہے تاکہ انہیں مزید لوگوں کی باتیں برداشت نہ کرنی پڑیں۔ شائزہ خوش ہے اور اسے جتنا چاہے تمہارا خاندان خوش رکھے، مگر اس نے ہمارے سروں میں جو خاک ڈالی ہے اس کا حساب دینا ہی ہوگا۔ جیسے تمہارے بھائی نے اسے اس بات پر اکسایا تھا کہ وہ اپنی شادی والے دن اس کے ساتھ بھاگے اور خاندان کی عزت کو خاک میں ملا دے، اس طرح میں بھی تمہارے خاندان کی عزت خاک میں ملا دوں گا۔ جیسے میرے ماں باپ رو رہے ہیں ویسے تمہارے ماں باپ بھی روئیں گے، پھر میرے دل کو ملے گی راحت، پھر ہوگا حساب چکتا۔ رودابہ کے دل میں سناٹے سے دوڑنے لگے۔ مگر یہ کیسا انصاف ہے؟ شائزہ اور فرہاد دونوں بالغ ہیں، انہوں نے اپنی مرضی سے شادی کی۔ آپ کے ماں باپ ناراض ہیں تو ناراض رہیں، میں اس کی سزا کیوں بھگتوں؟ میرا کیا قصور؟ مجھے جانے دیں، میں آپ کے پاؤں پڑتی ہوں، پلیز مجھے واپس چھوڑائیں۔ وہ اب باقاعدہ اس کے قدموں میں بیٹھ کر رو رہی تھی، لیکن یشب شاہ پر کوئی اثر نہیں ہو رہا تھا۔ یہی دنیا کا قانون ہے رودابہ ملک، جو جیسا کرتا ہے ویسا ہی بھرتا ہے۔ یہی تو مکافات عمل ہے۔ تمہارا خاندان ایک ہے، تمہارا باپ، تمہارا بھائی،
सब एक ही खून है, मगर माँ बाप की इज्जत बेटी पर भी होती है। और अब तुम इनके हिस्से की सज़ा काटोगी तो तुम अपनी सज़ा काटने के लिए तैयार हो? इस बात का अब जल्दी फैसला करो, मेरे पास वक्त नहीं। जल्दी से बताओ मुझे कि चल रही हो निकाह के लिए, या तुम्हारे बाप और भाई को यहाँ बुलाकर मार डालूं? यशब की आवाज़ में अब तुलखी थी। रुदाबा की सांसें रुक गई। वो कुछ बोल न सकी, बस सर झुकाकर हल्का सा हाँ में हिला दिया। यशब शाह तेजी से कमरे से बाहर निकल गया। रुदाबा ना चाहते हुए भी इसके पीछे चल पड़ी। कदम भारी होने लगे, इसका दिल खौफ से भर गया। ड्राइंग रूम में पहुंचकर वो सोफे पर बैठ गई। निकाह ख्वाह ने कागजात सामने रखे और निकाह पढ़ाना शुरू किया। रुदाबा वल्द मलिक रफ़ीक अली, आपको यशब अली शाह वल्द शहबाज अली शाह से निकाह कबूल है? रुदाबा खामोश बैठी थी। वो हवासों में नहीं लग रही थी। इसके होश गुम होने लगे। निकाह ख्वाह ने दोबारा तीसरी बार पूछा। रुदाबा ने इल्तिजा भरी नज़रों से यशब अली शाह की तरफ देखा। प्लीज़ मेहरबानी करें, शाहिज़ा तो खुश है। आप अपने माँ बाप को वक्त दीजिए, वो मान जाएंगे। मेरे साथ मत करें ये सब। यशब ने नज़रें फेर ली और जेब से पिस्टल निकाल कर मेज़ पर रख दी। रुदाबा का चेहरा पीला पड़ गया। फिर मौलवी साहब ने निकाह पढ़ाना शुरू कर दिया। रुदाबा बिनते रफ़ीक मलिक, आपका निकाह यशब शाह से तय पाता है। क्या आपको ये निकाह कबूल है? इसे आंखें बंद की और कांपती आवाज़ में एक ही सांस में बोली, कबूल है, कबूल है, कबूल है। इससे 3 बार कबूल है कहा और दस्तखत कर दिए। अब वो रुदाबा यशब अली शाह बन चुकी थी। निकाह ख्वाह चला गया और इसे वापस कमरे में बंद कर दिया गया। इसके ज़हन में बस एक नाम गूंज रहा था, यशब अली शाह। नफरत भरा नाम। कुछ देर बाद दरवाज़ा खुला और यशब अंदर आया। रुदाबा तेज़ी से उठी और इसकी तरफ बढ़ी। क्यों किया ये सब? वो चीख कर बोलती इसका गिरेबान पकड़ गई। शाहिज़ा खुश है, आप खुद मान रहे हैं, तो फिर मुझे तबाह करके आपको क्या मिला? मेरे माँ बाप की इज्जत तबाह करके आपके वालिदैन खुश हो जाएंगे क्या? यशब ने इसे घूर कर देखा, क्योंकि रुदाबा ने गुस्से में इसका गिरेबान जो पकड़ लिया था। बोले, ये कैसा इंतकाम है आपका, जहाँ मेरी कोई गलती नहीं थी? यशब की रगें तन गई। इसे ज़ोर से झटका दिया और एक जन्नाटेदार थप्पड़ रुदाबा के मुंह पर दे मारा। रुदाबा लड़खड़ाकर ज़मीन पर गिर गई। इसकी आंखों में बेयकीनी थी। इसके रुखसार पर जलन होने लगी और आंखें आंसू से भर गई। यशब नीचे बैठा और इस पर झुककर इसका जबड़ा मजबूती से पकड़ लिया। हिम्मत कैसे हुई मेरे गिरबान में हाथ डालने की? वो गुस्से से चिल्लाया। कोई यशब अली शाह को छू भी नहीं सकता। तुमने कैसे जुर्रात की? रुदाबा दर्द से चीखी। छोड़े प्लीज़। यशब का हाथ गर्दन पर पहुंच गया। रुदाबा की सांसें रुक सी गई। मैं तुम्हें मार डालूंगा, यशब गरजदार आवाज़ में बोलता इसकी गर्दन पर दबाव बढ़ाता जा रहा था। रुदाबा की आंखें फैल गई। छोड़े मुझे, मेरा सांस रुक रहा है। यशब गुस्से को जब्त करता होश में आया। यशब ने आखिरकार हाथ उठा लिया। रुदाबा खांसने लगी। यशब ने इसके बाल पकड़कर खींचे। ये तो बस शुरुआत है, अब तुम्हारे ख़ानदान को भी वही दुख दूंगा जो मेरे वालिदैन भुगत रहे हैं। तुम बस देखती जाओ। रुदाबा खामोशी से सुनती रही। दिल चाहा चीखे, ये गलत है, मगर वो जानती थी माशरा यही सिखाता है। रात गहरी हो चुकी थी। रुदाबा अंधेरे में स्विच ढूंढती आगे बढ़ी और 0 वॉट बल्ब जला लिया। मध्यम रोशनी फैल गई। वो कोने में सिमट कर बैठ गई। सर दर्द से फट रहा था, भूख से पेट में मरोड़ उठ रहे थे, मगर कुछ मांगने की हिम्मत ना थी। कुछ देर बाद दरवाज़ा खुला। वही औरत खाने की ट्रे लेकर अंदर आई। बीबी खा लीजिए, छोटे साहब ने कहा है, खाना खा ले। रुदाबा ने मुंह मोड़ लिया। औरत ने ट्रे रखी और चली गई। रुदाबा तन्हा रह गई, मध्यम रोशनी में अपनी नई कैद में, मगर इसने खाने को हाथ तक नहीं लगाया था। औरत दोबारा से आई और खाना इसी तरह पड़ा देखकर हैरान हो गई। खाना खा लो बेटा। अब की बार इसका लहजा बहुत नरम था। रुदाबा को हैरानगी हुई इसके लहजे पर। देखो बेटा, जो होना था हो चुका। खाने से कैसी दुश्मनी है? और वैसे भी अब तुम्हारा निकाह हो चुका है छोटे साहब से। ये तो तुम्हारी खुशकिस्मती है कि तुम्हारा निकाह इतने अच्छे इंसान से हुआ है। छोटे साहब दिल के बुरे इंसान नहीं हैं, बस हालात ने इन्हें ऐसा बना दिया है। देखना, जैसे जैसे वक्त गुजरेगा इनका रवैया तुम्हारे साथ ठीक हो जाएगा। अब तुमसे मुंह नहीं मोड़ सकते वो, तुम बीवी बन चुकी हो इनकी। ये खाना खा लो ताकि मैं बर्तन बाहर ले जाऊं। जल्दी से ख़त्म कर लो खाना, वरना मुझे डांट पड़ जाएगी। वो इल्तिजाई नज़रों से रुदाबा की तरफ देखते हुए बोली, मेरा नाम सफ़िया है, मैं इस घर की केयर टेकर हूँ। वो अपना तारुफ करवाती बोली, आप जो कोई भी हैं, मुझे इस बात से कोई फ़र्क नहीं पड़ता। आप ये खाना वापस ले जाएं और कह दें अपने इस छोटे साहब से मुझे भूख नहीं है। इनके दिए गए ज़ख्मों से मेरा पेट भर गया है। अपने साथ खुद जुल्म कर रही हो तुम बेटा। चुपचाप आराम से खाना खा लो। मैंने एक बार कह दिया ना आपसे कि मैं खाना नहीं खाऊंगी। आप जाएं यहाँ से और दरवाज़ा अच्छी तरह बंद कर जाएं, कहीं मैं भाग न जाऊँ। सफ़िया चुपचाप खाने की ट्रे उठाकर दरवाज़ा बंद करते हुए कमरे से बाहर निकल गई। रुदाबा वहीं ज़मीन पर लेट गई। इसे ठंड का एहसास हो रहा था। आज से कब पहले कभी वो फर्श पर नहीं सोई थी।
तभी कमरे का इकलौता बल्ब भी बंद हो गया। अब कमरा पूरी तरह अंधेरे में डूब चुका था। रुदाबा अपनी जगह से हिली तक नहीं। इसे अंधेरे से बहुत डर लगता था, मगर वह अब कुछ कर भी नहीं सकती थी। रोते रोते कब इसकी आंख लग गई इसे पता ही न चला। यह अंधेरा तो अब इसका मुकद्दर बन चुका था। यह शब रात के 2 बजे घर लौटा। रुदाबा को निकाह के बाद इसी कमरे में वो छोड़ता घर से निकल गया था, तब का गया वो अब घर लौटा था। अपने कमरे की तरफ बढ़ा ही था कि सफ़िया की आवाज़ इसके कानों में पड़ी। साहब जी, खाना लगा दूँ आपके लिए? नहीं, मुझे भूख नहीं है। फ़ोन पर से नज़रें हटाए बगैर इसने जवाब दिया और अपने कमरे की तरफ बढ़ने लगा कि तभी कुछ याद आने पर पलटा। हाँ, क्या नाम है इस लड़की का? वो नाम याद करने की कोशिश करने लगा। हाँ, रुदाबा। इसने खाना खा लिया? फ़ोन पर ही नज़रें जमाए बोला। नहीं साहब जी, मैं लेकर गई थी खाना, लेकिन इसने खाने से इनकार कर दिया। कहती है मुझे भूख नहीं है, वापस ले जाओ खाना। सफ़िया सर झुका गई। व्हाट? टाइम देखो क्या हो रहा है, और इसने अभी तक खाना नहीं खाया। तुम क्या करती हो सफ़िया? एक तो मुझे तुम्हारी समझ नहीं आती। मुझे ये बात फ़ोन पर भी तो कर सकती थी ना। यह शब्द तब चुका था। वो साहब जी, वो छोड़ो, जल्दी से खाना लेकर आओ अभी के अभी। कहते हुए यह शब्द इस कमरे की तरफ बढ़ा जहाँ रुदाबा थी। इसने कमरे का दरवाज़ा खोला तो कमरे में अंधेरा ही अंधेरा था। अपने फ़ोन की टॉर्च ऑन की तो इसने रुदाबा इसे सामने फर्श पर पड़ी नजर आई। वो तेज़ी से इसकी जानिब बढ़ा। रुदाबा? 2 से 3 बार इसने आवाज़ दी, लेकिन रुदाबा नहीं उठी। आखिरकार तंग आकर इसने रुदाबा पर झुकते हुए इसका गाल थपथपाया तो इसे रुदाबा का चेहरा तपा हुआ महसूस हुआ। इसने दोबारा रुदाबा के गाल पर हाथ लगाया तो पता चला कि इसे तो बहुत तेज़ बुखार है। वो कुछ सोचता हुआ रुदाबा को उठाते हुए तेज़ी से अपने कमरे की तरफ बढ़ा और इसे ले जाकर बेड पर लिटा दिया। तेज़ बुखार की वजह से रुदाबा बेहोश हो चुकी थी। यशब ने जल्दी से डॉक्टर को फ़ोन किया और ख़ुद सफ़िया से रुमाल और पानी मंगवा कर रुदाबा को पट्टियाँ करने लग गया। डॉक्टर ने आकर रुदाबा को चेक किया। कुछ ना खाने की वजह से रुदाबा का बीपी लो हो चुका था और डॉक्टर पट्टियाँ करने का कहकर दवाइयाँ लिख कर देकर चला गया। कुछ देर बाद जब रुदाबा का बुखार कुछ कम हुआ तो यशब ने सफ़िया से कहा कि इसे उठाकर कुछ खिलाकर ये दवाई खिला दे। सफ़िया ने ज़बरदस्ती रुदाबा को थोड़े से चावल खिलाए और ज़बरदस्ती से दवाई खिलाकर लिटा दिया और कमरे से बाहर निकल गई। रुदाबा अभी भी नीम बेहोशी में थी। सफ़िया के कमरे से बाहर जाते ही यशब कमरे में आ गया और रुदाबा के पास ही बैठ गया। कुछ देर तक ऐसे ही बैठा रहा और इसे देखता रहा। वो वाकई बहुत हसीन थी। बड़ी बड़ी सी आँखें, छोटी सी नाक और खून झलकाते लब। यशब का दिल करने लगा कि वो इसके करीब जाकर इसे छू कर देखे, लेकिन वो अपने जज्बात को थपक कर सुलाता मोबाइल में मसरूफ़ हो गया। जब इसने देखा कि रुदाबा पुरसकून सो रही है तो लाइट ऑफ करके वो भी सोफे पर सोने के लिए लेट गया। यशब को सोफे पर नींद नहीं आ रही थी, इसे बेड पर सोने की आदत थी। ना चाहते भी वो उठकर बेड पर लेट गया। सुबह जब रुदाबा की आँख खुली तो इसने खुद को बिस्तर पर लेटे पाया, लेकिन इसे अपनी गर्दन पर किसी के भारी सांसों की आवाज़ महसूस हुई। फिर इसके नज़र अपने इंतहाई करीब लेटे यशब पर पड़ी तो इसके होश उड़ गए। रुदाबा चीखने लगी तो यशब हड़बड़ा कर उठा। इसने जल्दी से आगे बढ़कर इसके मुंह पर हाथ रख दिया। यशब का चेहरा रुदाबा के चेहरे के बिल्कुल करीब था। यशब की सांसें रुदाबा को अपने चेहरे पर पड़ती हुई महसूस हुई। इसकी इतनी कुर्बत पर रुदाबा पसीने से शराबूर हो गई और तेज़ी से हाथ पैर मारने लगी। रुदाबा की इस हरकत पर यशब के चेहरे की हवाइयाँ उड़ गई। इससे समझ नहीं है आप क्या करें। देखो, जैसा तुम समझ रही हो वैसा कुछ नहीं है। मैं हाथ हटाने लगा हूँ, चिल्लाना मत। बाहर नौकर काम कर रहे होंगे, तुम अगर यूँ चिल्लाओगी तो वो क्या सोचेंगे? यशब गुस्से से बोला तो रुदाबा पुरसकून हो गई। इससे आराम से इसके मुंह से हाथ हटा लिया और साइड पर होकर बैठ गया। रुदाबा जल्दी से उठकर अपना दुपट्टा देखने लग गई जो बेड से नीचे गिरा हुआ था। इसे जल्दी से उठाकर अपने गिर्द फैलाती वो डर व खौफ से कांपने लगी। यशब बेड से उतरकर रुदाबा की साइड पर गया और इसे बाजू से खींचकर अपने सामने खड़ा किया। क्या समझी थी तुम कि मैं कुछ गलत करने लगा हूँ तुम्हारे साथ? बहुत ही घटिया सोच है तुम्हारी। इतना गिरा हुआ नहीं हूँ मैं। यशब की आंखें गुस्से से लाल हो रही थी। रुदाबा को इससे खौफ महसूस होने लगा। वह किसी छोटे बच्चे की तरह नाव में सर हिलाती हुई जा रही थी। वो इसे बाजू से खींचते हुए वापस इसी कमरे में बंद करके अपने कमरे में जाकर सुकून से सो गया। रुदाबा हैरान थी इस धूप छाँव की तरह बदलते इंसान को देखकर। इससे समझ नहीं आ रही थी कि वो वहाँ कमरे में पहुंची कैसे। वो तो यहाँ सोई थी रात को फर्श पर। 2 घंटे बाद सफ़िया हाथ में खाने की ट्रे उठाए चली आई। ये ले मैडम, नाश्ता कर लें। इसके चेहरे पर हल्की सी मुस्कुराहट थी। क्या हुआ, तुम हंस क्यों रही हो? रुदाबा इसको मुसलसल मुस्कुराते देखकर बोल पड़ी। कुछ नहीं, तुम, मेरा मतलब आप नाश्ता कर लें, फिर ये दवाई खा लें। सफ़िया मुस्कुराते हुए बोली। आप मुझे तुम भी कह सकती हैं, और मेरा नाम रुदाबा है, मैडम नहीं। रुदाबा को सफ़िया का इसको मैडम कहना थोड़ा अजीब लगा था तो इसलिए बोल पड़ी। और ये दवाई किस लिए?
मुझे क्या हुआ है भला? मैं ये दवाई नहीं खाने वाली और ना ही मुझे नाश्ता करना है। मुझे कोई एहसान नहीं चाहिए इस घर के लोगों का। मरती हूँ तो मर जाऊँ, यही तो चाहते हैं वो यशब साहब। तुम जाकर कह दो अपने साहब से, मुझे किसी चीज़ की ज़रूरत नहीं है, ले जाओ ये सब कुछ यहाँ से उठाकर। रुताबा तप चुकी थी। कैसी बातें कर रही हो? अगर रात को यशब साहब ना आते तो अब तक तो शायद जिंदा ना होती आप। सारी रात बुखार से तड़पती रही हो, यहाँ से उठाकर वो आपको अपने कमरे में ले गए थे। सारी रात पट्टियाँ करते रहे, डॉक्टर को बुलाया, इलाज करवाया। जब बुखार थोड़ा कम हुआ तो उन्होंने मुझसे कहा कि मैं तुम्हें खाना खिलाकर दवाई खिला दूँ। आप तो नींद बेहोशी में थी, कुछ याद नहीं है आपको? आप ये नाश्ता करके दवाई खा लीजिएगा, मैं चलती हूँ, मुझे और भी बहुत काम है। कहते हुए सफ़िया कमरे से निकल गई। रुदाबा ने नाश्ते वाली ट्रे उठाकर साइड पर रख दी। इसे समझ नहीं आ रही थी क्या है ये शख्स, आखिर चाहता क्या है मुझसे? कभी जुल्म करता है तो कभी रहम खाता है। रुदाबा कुछ समझ नहीं आ रही थी। चंद ही मिनट गुजरे थे कि कमरे का दरवाज़ा फिर से खुला था। यशब तेज़ी से कमरे में दाखिल हुआ और नाश्ते वाली ट्रे वैसे ही पड़ी देख इसकी रगें तन गई। गुस्से से वो रुदाबा की तरफ बढ़ा। नाश्ता क्यों नहीं किया तुमने? इसके गुस्से से भरी आवाज़ कमरे में गूंजी तो वो उठ खड़ी हुई। मुझे भूख नहीं है अभी। रुदाबा ने इतना कहा ही था कि एक ज़ोरदार थप्पड़ इसके चेहरे पर लगा और वो वहीं फर्श पर गिर पड़ी। अगर तुम्हें लगता है कि इतनी आसानी से मैं तुम्हें मरने दूंगा तो ये गलत फहमी है तुम्हारी। तुम रोज़ मरोगी, पल पल मरोगी। इसका लहजा बहुत सख्त था। रुदाबा दीवार के साथ लग गई, लेकिन अगले ही पल गुस्से से इसके सामने आई। क्यों? मैं क्यों मरूंगी पल पल? आखिर मैंने आपका क्या बिगाड़ा है? क्यों बर्दाश्त करूं मैं ये सब कुछ? क्यों? रुदाबा चीखते हुए बोली। इसकी आंखों से आंसू बहने लगे। इन 2 दिनों में ये दूसरा थप्पड़ था जो यशब शाह ने इसे मारा था। जिस लड़की से आज तक किसी ने ऊंची आवाज़ में बात न की थी, वो आज थप्पड़ पर थप्पड़ खा रही थी। वो तेज़ी से इसकी तरफ बढ़ा, इसे कंधों से जगड़े अपने करीब कर गया। तुमने चाहे मेरा कुछ ना बिगाड़ा हो, लेकिन तुम्हारे भाई ने तो बिगाड़ा है ना। हमारी इज्जत पर हमला किया और जो दर्द इसने मुझे, मेरे माँ बाप को दिया, वही दर्द मैं इसे दूंगा। तब जाकर मुझे सुकून होगा। खैर, मेरे पेरेंट्स भी कुछ देर तक घर में पहुंचने वाले हैं और इनके सामने मैं इस रिश्ते को बता दूंगा और मैं कोई चोरी छुपे नहीं कुछ करने वाला, डंके की चोट पर करूंगा। तुम्हारे पेरेंट्स को भी बता चुका हूँ। तुम्हारा भाई वहाँ तिल मिला रहा होगा, जैसे मैं उस वक्त लंदन में पागल हो रहा था जब मुझे पता चला था कि शादी वाले दिन मेरी बहन घर से भाग गई है। मैंने तभी इरादा कर लिया था कि मैं तुम्हारे भाई से बदला लेने के लिए उसकी बहन को इस्तेमाल करूंगा। वो बोलता चाह रहा था और वो साकित सी बस इसे सुन रही थी। अगले दिन वो गुमसुम सी अपने कमरे में बैठी थी कि तभी यशब अंदर आया। चलो मेरे साथ, उसने कहा और इसका हाथ थामे बाहर की जानिब बढ़ा। रुदाबा यशब के साथ खींचती चली आई। वो इसे लाउंज में लाया तो वहाँ एक डिसेंट सा मर्द और औरत बैठे थे। वो इन्हें देख कर चौंक गए। ये कौन है बेटा? ये मेरी बीवी मिसेस यशब अली शाह, फरहाद की बहन। फिर वो इन्हें मुस्कुराते हुए सब बताता चला गया। मेरे खुदा यशब, ये तुमने क्या कर दिया? क्यों किया इस बच्ची के साथ ऐसा भला? इसका क्या कसूर था इन सब मामले में? जो कुछ हुआ इसमें तुम्हारी बहन भी बराबर की शरीक थी, इसका भाई भी शरीक था। फिर तुमने इसे किस बात की सजा दी? इसे कॉलेज से अगवा करके लिया और फिर ज़बरदस्ती निकाह। मेरी तो समझ से बाहर है ये सब। क्या कर डाला है तुमने? यशब की मम्मा सोफे पर बैठते हुए बोली। शाइजा ने जो कुछ भी किया है इसके भाई की खातिर किया है मॉम। जिस तरह इसने शाइजा को हमसे दूर किया है, इसी तरह मैंने भी इसकी बहन को दूर किया है इससे। और अब मज़ीद कोई बात ना करे मेरे साथ इस मामले में प्लीज़। अब ये यहीं रहेगी और जब तक ज़िंदा रहेगी मैं इसे दर्द पहुंचाता रहूँगा। इसे हर उस तकलीफ़ से वाकिफ़ कराऊंगा जिन जिन तकलीफ़ों से हम गुजरे हैं। यशब का लहजा दुख भरा था। ये तुम ठीक नहीं कर रही यशब। इस लड़की को इसके घर वापस छोड़ कर आओ। इसके घर वालों को पर क्या बीत रही होगी, और इसकी हालत तो देखो, क्या बना दी है तुमने। यशब के पापा रुदाबा के सर पर हाथ रखते हुए बोले। सॉरी डैड, ये अब कहीं नहीं जाएगी, यही रहेगी। मेरी बीवी है ये, अब मेरी मलकियत है, मैं जो चाहे इसके साथ सलूक करूं। आप मेरे मामलात से दूर रहें तो बेहतर है। यशब अपने डैड की आंखों में आंखें डालते बदतमीजी से बोला। चटाख। शहबाज साहब ने एक ज़ोरदार थप्पड़ यशब के चेहरे पर मारा। मिसेस पारिया ने मुंह पर हाथ रखकर अपनी चीख को रोका। क्या मजाक समझ रखा है तुम? हर बात में अपनी मर्जी करते हो। तुम्हारी हर जिद मानी हमने, इसका ये सिला दे रहे हो तुम हमें? जो कुछ होना था हो चुका, इससे बदला लेकर क्या करोगे तुम? इस मासूम लड़की ने क्या बिगाड़ा है तुम्हारा? बस करो, अब बहुत हो गया। इसके घर का एड्रेस दो मुझे, वापस छोड़ कर आऊँ मैं इसे। इनकी बात पर रुदाबा की आंखों में खुशी की चमक सी आ गई। एक उम्मीद सी जागी घर वापस जाने की, लेकिन अगले ही पल वो उम्मीद दम तोड़ गई जब यशब गुस्से से चीखा। अब यही इसका घर है डैड, ये यहाँ से कहीं नहीं जाएगी। और अगर आपने इसे यहाँ से भेजने की कोशिश भी की तो मैं बहुत बुरा करूँगा इसके साथ भी और इसके घर वालों के साथ भी। और अगर आप लोगों को गवारा नहीं मेरी बीवी का यहाँ रहना तो मैं इसे यहाँ से लेकर चला जाता हूँ कहीं और।
लेकिन यहाँ से जाने से पहले आपसे सारे रिश्ते ख़त्म करके जाऊँगा मैं। यशब की बात सुनकर शहबाज साहब सख्ते में आ गए। हर बात का गलत मतलब निकालते हो तुम, कभी मेरी बात ना मानना यशब, तुम। शहबाज साहब हार मानते हुए बोले। नहीं यशब बेटा, हमें रुदाबा से कोई मसला नहीं है। जैसे तुम खुश रहो, तुम्हारी खुशी में ही हमारी खुशी है। हम तो बस ये कह रहे थे कि गलत तरीका इस्तेमाल किया तुमने। इस तरह किसी की बेटी से ज़बरदस्ती निकाह करना अच्छी बात तो नहीं है। खैर अब जब निकाह हो ही गया तो हम क्या कह सकते हैं। जैसे तुम्हारी मर्ज़ी, खुश रहो, रिलैक्स हो जाओ, अब जाओ अपने कमरे में। मिसेस पारिया ने नरम लहजे में कहा तो यशब रुदाबा को भी अपने साथ खींचते हुए अपने साथ ले गया। कमरे में जाते ही रुदाबा ने यशब के हाथ से अपना हाथ छुड़वा लिया। छोड़े मुझे, हर वक्त आप मुझे खींचते रहते हैं। मैं कोई भेड़ बकरी हूँ क्या? आप मुझे मुंह से भी कह सकते हैं। रुदाबा की बात पर यशब इसकी तरफ बढ़ा, इसे बाजू से खींच कर अपने साथ लगाया। रुदाबा की आंखों में देखते हुए बोला, तुम मेरी गुलाम हो, जैसे मेरा दिल चाहेगा वैसे ही रखूंगा मैं तुम्हें। आइंदा मेरे सामने आवाज़ निकालने की कोशिश मत करना, वरना जुबान काट दूंगा तुम्हारी। मेरी बात अच्छी तरह याद रखना। जाओ अब अपने कमरे में, भागने की कोशिश भी मत करना, क्योंकि तुम्हारी कोशिश बेकार है। अब तुम यहाँ से कहीं नहीं जा सकती। कहते साथ इसे रुदाबा को छोड़ दिया। आपने ये ठीक नहीं किया। रुदाबा इसकी बात को नज़रअंदाज करते हुए बोली, अपने पेरेंट्स से कोई ऐसी बात करता है जैसे आप कर रहे थे। यह शब गुस्से से रुदाबा की तरफ बढ़ा। खबरदार जो आइंदा मेरे किसी मामले में दखल अंदाजी की तो जान निकाल दूंगा मैं तुम्हारी। अब कुछ देर के लिए शक्ल गुम करो यहाँ से। यह शब चिल्लाया तो रुदाबा भागती हुई वहाँ से निकल गई। इसे यहाँ रहते हुए 3 दिन हो चुके थे और इन चंद दिनों में ही वो मिसेस पारिया के बहुत करीब आ चुकी थी। और साथ ही साथ यशब की दादी के भी। यशब शाह की दादी बहुत कमज़ोर और ज़ईफ़ थी, तो इसलिए वो सारा दिन इनके पास के काफ़ी खुश रहती थी। सब लॉन में बैठे लंच कर रहे थे और साथ साथ धूप से लुत्फ़अंदोज़ हो रहे थे। यशब रुदाबा का हाथ थाम कर सामने कुर्सी पर बैठ गया और रुदाबा को भी इशारा किया बैठने का। वो चुपचाप बैठ गई और चावल प्लेट में डालकर खाने लग गई और साथ साथ दादी से भी मुस्कुरा कर बातें करने लग गई। यशब नोट कर रहा था कैसे वो सबके साथ घुल मिल गई थी। यशब, ऑफिस जाना है अब या नहीं? तुमने चेंज नहीं किया, इसका मतलब तुम्हारा आज भी जाने का इरादा नहीं है। शहबाज साहब यशब को मुखातिब करते हुए बोले। जी बिल्कुल ठीक समझे आप डैड, मेरा अभी भी कोई इरादा नहीं है ऑफिस जाने का। मुझे किसी ज़रूरी काम से जाना है, इसलिए आप अकेले ही चले जाएं। यशब का लहजा सर्द सा था। मिसेस पारिया एक ठंडी सांस लेते हुए वहाँ से उठ खड़ी हुई। पता नहीं इस लड़की का रवैया कब ठीक होगा अपने बाप के साथ। ठीक है अम्मा जान, मैं जाता हूँ, देर हो रही है। शहबाज साहब माँ के हाथ चूमते हुए अलविदा कहकर चले गए। इनको ऑफिस पहुंचना था, इसलिए वो खाना खाकर ऑफिस के लिए निकल गए। रुदाबा दादी के साथ मसरूफ़ थी बातों में। यशब भी दादी के पास आकर बैठ गया। यशब जैसे ही दादी के पास आकर बैठा तो वो वहाँ से उठ गई और बर्तन समेटने लग गई। तभी सफ़िया वहाँ आ गई। बेटा आप रहने दे, मैं उठा लूँगी। सफ़िया रुदाबा के हाथ से बर्तन पकड़ते हुए बोली, नहीं आपा कोई बात नहीं, मैं भी आपकी मदद कर देती हूँ। रुदाबा बर्तन उठाते हुए अंदर की तरफ बढ़ गई और सफ़िया भी इसके साथ चली गई। बर्तन उठाकर, दादी आपसे एक बात पूछूं? यशब दादी की तरफ देखते हुए बोला, हाँ पूछो क्या बात है? वो मुस्कुराते हुए बोली, दादी आपको रुदाबा कैसी लगी? यशब झिझकते हुए बोला, इर्द गिर्द देखते हुए कि कहीं कोई देख तो नहीं रहा। यशब की बात पर वो मुस्कुरा दी। बहुत प्यारी बच्ची है, सुबह से मेरी खिदमत पे लगी है। मुझे तो ऐसा लगता है जैसे मेरी शाइजा वापस आ गई हो। दादी इसको आए हुए अभी बस हफ्ता हुआ है और मोम और आपकी ज़ुबान पर सिर्फ इसी का नाम है। मैं तो आप लोगों को याद ही नहीं हूँ। यशब नाराज़ होने की एक्टिंग करते हुए बोला, बस कर ड्रामेबाज, बहुत नखरे उठा लिए हमने तुम्हारे। अब तुम्हारी बीवी के दिन है, वो इतनी प्यारी है, एक हफ्ते में ही इसने मेरा दिल जीत लिया है। मुझे तो बहुत अच्छी लगी है। अल्लाह तुम दोनों को हमेशा खुश रखे। मेरी दुआ है और तुम हमारी बेटी को बहुत खुश रखो। देखो ना उदास उदास सी फिरती है, और इसे कहीं घुमाने भी ले जाओ। दादू ने कहा तो वो मुंह बसोरता उठ खड़ा हुआ। अच्छा दादी मैं चलता हूँ, ममा को आपके पास भेजता हूँ, मुझे एक ज़रूरी काम से जाना है। वो कहकर वहाँ से उठकर अंदर की तरफ बढ़ गया। अंदर गया तो रुदाबा इसे नज़र ना आई। मॉम के कमरे में गया तो रुदाबा वहीं बैठी नजर आई। रुदाबा चलो मेरे साथ। वो कमरे में दाखिल होते हुए इसे खींचते हुए बोला, कहाँ जा रहे हो इसे लेकर? मिसेस पारिया बोली, शॉपिंग पर लेकर जाना है मॉम रुदाबा को। आप प्लीज़ दादी के पास चली जाए, वो अकेली बैठी हैं। हम कुछ देर तक आ जाएंगे वापस। ठीक है जाओ खैरियत से। वो मुस्कुराते हुए कमरे से बाहर निकल गई और यशब भी रुदाबा को साथ लिए बाहर की तरफ बढ़ा। ड्राइवर से गाड़ी की चाबियाँ पकड़ी, तुम रहने दो, मैं कर लूँगा ड्राइविंग, ड्राइवर से बोला और ड्राइवर जी सर कहते हुए वापस अपने क्वार्टर में चला गया। यशब गाड़ी का दरवाज़ा खोलते हुए बैठ गया ड्राइविंग सीट पर, लेकिन रुदाबा वहीं खड़ी रही। यशब गाड़ी से बाहर निकल कर आया। क्या हुआ, बैठो, यूं क्यों खड़ी हो तुम? पहले आप दरवाज़ा खोलेंगे तो बैठूंगी ना, वो मुंह बनाती बोली। वो ठंडी सांस भर गया। इसने रुदाबा के लिए दरवाज़ा खोला और इसे बैठने को कहा। रुदाबा चुपचाप बैठ गई गाड़ी में। यशब वापस आकर बैठ गया और गाड़ी स्टार्ट कर दी।
वो पूरे रास्ते खामोश बैठी रही, इससे भी कोई बात नहीं की। इसको वो दिन जब याद आ गया जब यशब इसे कॉलेज से अगवा करके इस गाड़ी में लेकर आया था। रुदाबा उदास हो चुकी थी, फिर से इसे माजी ने घेर लिया था। इसका घर, माँ बाप, सब कुछ खत्म हो चुका था। इसकी ज़िंदगी बदल चुकी थी। ना चाहते हुए भी इसकी आंखों से आंसू निकल आए। इससे जल्दी से अपनी आंखें साफ की और इधर उधर देखने लगी, लेकिन यशब देख चुका था रुदाबा के आंसू, लेकिन इसने कोई रद्द अमल जाहिर नहीं किया। वो समझ चुका था कि वो क्यों रो रही है, लेकिन सब जानते हुए भी अनजान बनकर बैठा रहा। गाड़ी पार्क करके रुदाबा को साथ लिए शॉपिंग मॉल में दाखिल हो गया। रुदाबा पहले कभी इतने बड़े शॉपिंग मॉल में नहीं आई थी। इतने ज़्यादा लोग देखकर वो घबरा गई। वो तेज़ी से यशब के पीछे पीछे चल रही थी। यशब आगे से मुड़कर कहीं चला गया, लेकिन रुदाबा पीछे रह गई। इसको जब यशब नज़र नहीं आया तो इसके दिल की धड़कन तेज़ हो गई। वो यहाँ किससे कहती अब? इसमें आगे बढ़ने की हिम्मत ही नहीं थी। इसे समझ ही नहीं आया कि अब क्या करे। यशब जब एक शॉप में दाखिल हुआ तो इसने पीछे मुड़कर देखा तो इसे रुदाबा नज़र नहीं आई। वो तेज़ी से बाहर की तरफ बढ़ा। रुदाबा रोना शुरू हो गई। एक लड़की रुदाबा को रोते देखकर इसके पास रुक गई। एक्सक्यूज़ मी, क्या हुआ, आप रो क्यों रही हैं? वो रुदाबा के बाजू पर हाथ रखते हुए बोली तो रुदाबा डर गई। आप मेरे साथ आएँ। वो रुदाबा को बाजू से पकड़ते हुए अपने साथ लिए सामने बने कॉफ़ी शॉप में दाखिल हुई और इसके लिए पानी मंगवाया। आप ये पानी पी लें और मुझे बताएं क्या हुआ है, आप किसके साथ आई हैं और रो क्यों रही हैं? इसका लहजा बहुत नरम था रुदाबा के साथ। रुदाबा ने थोड़ा सा पानी पिया। मैं यशब, मेरा मतलब है अपने हस्बैंड के साथ आई हूँ। वो खो गए हैं, पता नहीं कहाँ चले गए हैं। अब मैं इनको नहीं ढूंढ पा रही। मुझे तो घर का रास्ता भी नहीं याद है। रुदाबा और ज़्यादा रोने लग पड़ी। मैडम, आपके हस्बैंड नहीं खोए, आप खो गई हैं। परेशान मत हो, अभी मिल जाएंगे वो आपको। मुझे इनका फ़ोन नंबर लिखवाएं। वो अपना फ़ोन बैग में से निकालते हुए बोली। मुझे इनका फ़ोन नंबर याद ही नहीं है। रुदाबा रोते हुए बोली। वो लड़की अब पछता रही थी। रुदाबा को बुलाकर अच्छी भली जा रही थी। मैं कहाँ फंस गई। वो बड़बड़ाई, कैसी बीवी हैं आप जो आपको अपने हस्बैंड का नंबर ही याद नहीं है? और आपके हस्बैंड भी कितने गैर जिम्मेदार हैं, इनको आपके साथ रहना चाहिए था। खैर, आप परेशान ना हो, आपके हस्बैंड आपको मिल जाएंगे। यशब ने इधर उधर देखा, लेकिन इसे रुदाबा कहीं नज़र नहीं आई। इसकी परेशानी में इजाफा हो गया। एक पल को इसे लगा कि इसकी सांसें थम गई हैं। इसका दिल डूबने लगा, जैसे इसकी बहुत कीमती चीज़ खो गई हो। इसके जहन में आया कि कहीं रुदाबा अपने घर तो नहीं चली गई, लेकिन अगले ही पल इसने सर झटक दिया। नहीं, इसे तो यहाँ के रास्ते भी मालूम नहीं है। घर कैसे जा सकती है वो? स्टूपिड लड़की, पता नहीं कहाँ चली गई। यशब को अब गुस्सा आ रहा था। वो बामुश्किल 17.5 साल की लड़की थी। यशब के सामने तो वो बिल्कुल बच्ची ही लगती थी। अब इसे खुद पर गुस्सा आ रहा था कि वो रुदाबा को साथ ही क्यों लेकर आया। काफ़ी देर तक वो इधर उधर ढूंढता रहा। इसे रुदाबा कहीं नज़र नहीं आई। आखिरकार वो पानी पीने सामने कॉफ़ी शॉप में गया तो रुदाबा इसे सामने कुर्सी पर बैठी नज़र आ गई। यशब धड़कते दिल के साथ जल्दी से रुदाबा की तरफ बढ़ा। रुदाबा भी यशब को देख चुकी थी। तेज़ी से यशब की तरफ बढ़ी और इसके गले लग गई। यशब तो दंग ही रह गया। रुदाबा की इस हरकत पर सब लोग इनकी तरफ देखकर मुस्कुरा रहे थे। यशब के लबों पर भी मुस्कुराहट फैल गई। इसने रुदाबा को खुद से अलग करना चाहा तो रुदाबा ने इसे और ज़ोर से पकड़ लिया, ऐसे जैसे इसे डर हो कि अगर इसने यशब को छोड़ा तो फिर से गुम हो जाएगा। रुदाबा, सब देख रहे हैं, मैं यहीं हूँ तुम्हारे पास, कहीं नहीं जा रहा। रोना बंद करो, यशब ने आहिस्ता से रुदाबा के कान में कहा तो रुदाबा को अपनी गलती का एहसास हुआ। वो जल्दी से पीछे हटी। वाह, कितना खूबसूरत कपल है। पास से गुजरती लड़की ने कॉम्प्लीमेंट दिया तो रुदाबा शर्म से नजरें झुका गई। कैसे शौहर हैं आप, अपनी बीवी का ख्याल भी नहीं रख सकते? बेचारी कितनी डर गई थी। नुस्वानी आवाज़ पर यशब पलटा। एक्सक्यूज़ मी, आप मुझसे कह रही हैं? वो संजीदगी से देखने लगा। जी, मैं आप ही से कह रही हूँ मिस्टर यशब। मैं चलती हूँ रुदाबा, मुझे देर हो रही है, अपना ख्याल रखना। इससे पहले यशब कुछ बोलता वो लड़की रुदाबा से कहते हुए आगे बढ़ गई। यशब ने कुर्सी खींचकर रुदाबा को बिठाया और अपने लिए पानी मंगवाया। उसे रुदाबा के लिए भी पानी मंगवाया, लेकिन इसने ये कहकर पीने से इनकार कर दिया कि अभी पिया है। वो यशब से नज़रें नहीं मिला पा रही थी। इसे बहुत शर्मिंदगी हो रही थी अपनी हरकत पर। चलें, यशब उठ खड़ा हुआ। जी। रुदाबा भी जल्दी से खड़ी हो गई। यशब ने अब की बार इसका हाथ थाम लिया और बाहर की तरफ बढ़ गया। रुदाबा झिझकते हुए इसके साथ चलती गई। इससे अब एक तहफ़्फ़ुज़ का एहसास हो रहा था। इसे अब समझ आई कि मर्द कितना बड़ा सहारा होता है एक औरत के लिए। यशब ने मुख्तलिफ शॉप से इसके लिए कपड़े और जूते खरीदे। रुदाबा को तो समझ ही नहीं आ रही थी कि क्या खरीदे। यशब खुद ही इसके लिए शॉपिंग करता गया और दोनों वापस आकर गाड़ी में बैठ गए तो यशब ने गाड़ी वापस घर की तरफ मोड़ दी। घर पहुंचकर ड्राइवर से कहकर सारा सामान कमरे में रखवाया। वो बहुत थक चुकी थी। यशब को जाते ही बिस्तर पर गिरकर सो गया। रुदाबा नमाज पढ़कर दादी के कमरे में नीचे चली गई। मिसेस पारिया भी वहीं मौजूद थी। वो तीनों बातों में मसरूफ़ हो गई।
रुदाबा ने इनको गुम होने की बात बताई तो दोनों परेशान हो गई। रुदाबा, आइंदा ध्यान रखना बेटा, अगर कुछ हो जाता तो? मिसेस फारिया परेशान होते हुए बोली। जी मम्मा, आइंदा ध्यान रखूंगी। रुदाबा मुस्कुराते हुए बोली। थक गई होगी, जाओ आराम कर लो कुछ देर। मिसेस फारिया बोली तो रुदाबा ने नफ़ी में सर हिला दिया। नहीं मम्मा, मैं ठीक हूँ। नहीं ठीक हो? तुम्हारे चेहरे से ही लग रहा है कि तुम थकी हुई हो। इधर आकर लेट जाओ कुछ देर, दादी ने बहुत प्यार से कहा। हाँ ये ठीक है रुदाबा, इधर ही लेट जाओ बेटा, ऊपर तो यशब फैला होगा सारे बिस्तर पर। वो मुस्कुराते हुए बोली तो रुदाबा भी मुस्कुरा दी और जाकर दादी के बेड पर ही लेट गई। कंबल ओढ़कर और वाकई थकी हुई थी। लेटते लेटते ही इसकी आंख लग गई। देखा अम्मा जान, सो गई ना, मुझे पता था ये थकी हुई है। मिसेस फारिया मुस्कुराते हुए बोली तो दोनों मुस्कुरा दी। अच्छा अम्मा जान, मैं देख लूँ आपके लिए सूप तैयार हुआ या नहीं? सफ़िया को कहकर आई थी। देख लो ज़रा, कहते हुए वो कमरे से निकल गई। यशब की आंख खुली तो इसे रुदाबा नजर नहीं आई। कमरे में इसने सोचा शायद वॉशरूम होगी। कुछ देर तक जब रुदाबा न आई तो वो वॉशरूम की तरफ बढ़ा। दरवाज़ा खुला था। वो स्टडी रूम की तरफ गया। रुदाबा वहाँ भी नहीं थी। वो सब जगह ढूंढ चुका था इसे। रुदाबा नजर नहीं आई तो वो परेशान होता नीचे की तरफ बढ़ गया। मॉम, रुदाबा कहाँ है? मैंने हर जगह देख लिया, मुझे नजर नहीं आ रही। सामने से अपनी मॉम को आते देखा तो जल्दी से बोल पड़ा। कहाँ जाएगी, घर में ही होगी, अच्छी तरह देखो। यशब, वो मुस्कुराहट दबाते हुए बोली। नहीं मॉम, मैंने सब कमरों में देख लिया, वो नहीं है। कहीं वो अपने घर वापस तो नहीं चली गई? यशब के चेहरे पर परेशानी के आसार थे। तो तुम्हें तो वो पसंद ही नहीं है। चली भी गई हो तो क्या है, जाने दो। वो मुस्कुराहट दबाते हुए बोली। ऐसे कैसे जाने दो? मैंने निकाह किया इससे, बीवी है वो मेरी मर्जी के बगैर नहीं जा सकती कहीं भी वो। यशब का लेजा हक जिताने वाला था। अच्छा जाओ फिर दादी के कमरे में देख लो, शायद वहाँ हो। वो मुस्कुराते हुए बोली तो जल्दी से दादी के कमरे की तरफ बढ़ गया। दरवाज़ा खोला तो रुदाबा इसे सामने दादी के बेड पर लेटी नजर आई तो इसकी जान में जान आई। यशब जलता हुआ इसके पास आया। रुदाबा, इसने आवाज़ दी लेकिन रुदाबा नहीं उठी। सोने दो इसे, यशब थकी हुई है बच्ची। दादी रुदाबा की तरफदारी में बोली। मैं भी थका हुआ हूँ, इसे ज़रा ख्याल नहीं, मेरा भूख से बुरा हाल है। बजाय इसके कि मेरे लिए कुछ खाने के लिए ले आए, यहाँ आकर सो गई है। तो अपनी माँ से कह दो ना कुछ दे। तो तुम्हें खाने को ऐसे क्यों जगा रहे हो? दादी फिर से बोल पड़ी। अब मेरे सारे काम इसके ज़िम्मे हैं, अब मॉम से क्यों कहूँ मैं? उठो रुदाबा। इसने फिर से रुदाबा को आवाज़ दी लेकिन वो अपनी जगह से ज़रा ना हिली। वो आगे बढ़ा और दूसरी तरफ आते यशब ने कंबल पीछे किया और रुदाबा को दोनों बाजुओं में उठाकर ऊपर की तरफ बढ़ गया। रुदाबा की आँख खुल चुकी थी। इसकी बेशर्मी पर दादी मुस्कुरा दी। यशब नीचे उतारे, सब देख रहे हैं। वो रूहान सी हुई। मिसेस फारिया और बाकी सारे मुलाजमों ने भी देखा जो बेशर्मी के सारे रिकॉर्ड तोड़ता इसे उठाए सीढ़ियाँ चढ़ रहा था। रुदाबा तो शर्म से पानी पानी हो गई थी जो बगैर किसी झिझक के इसे बाजुओं में उठाए हुए था। सबके चेहरे पर मुस्कुराहट थी। छोड़े मुझे, यशब नीचे उतारें प्लीज़, सब देख रहे हैं। इसने खुद को छुड़वाने की एक बार फिर कोशिश की लेकिन कोई फ़ायदा नहीं हुआ। यशब ने कमरे पे पहुंचकर ही रुदाबा को नीचे उतार दिया। छोड़ने के लिए निकाह नहीं किया समझी? यशब इसे नीचे उतारते हुए बोला। आपने ऐसा क्यों किया? सब देख रहे थे, अब मैं सबका सामना कैसे करूँगी? रुदाबा रो देने को थी। अच्छा तो वो क्या था, शॉपिंग मॉल में तुम तो भागते हुए मेरे गले लग गई थी, तब भी तो सब देख रहे थे, तब क्या था? यशब रुदाबा की तरफ बढ़ते हुए मायनी खेजी से बोला। तब सिचुएशन कुछ और थी, मैं डर गई थी। रुदाबा पीछे हटती हुई बोली और जाकर अलमारी में न जाने क्या ढूंढने लगी। मुझे भूख लगी है, कुछ लेकर आओ मेरे खाने के लिए। जी मैं लाती हूँ। वो अलमारी बंद करके कमरे से बाहर निकल गई और यशब बेड पर बैठ गया। कुछ देर के बाद वो इसके लिए खाना लेकर आई और वो खाना खाने के बाद सोने के लिए लेट गया। दिन यूं ही गुजरते जा रहे थे। इनकी शादी को 1 महीना हो गया था और वह यशब के रवैये को जान ही नहीं पाती थी। पल में वो इतना मेहरबान हो जाता था कि इसे अपनी किस्मत पर रश्क आता था और कभी तो इतना गुस्से में आ जाता था कि कोई लिहाज ही नहीं करता था। आज भी वो इसके इंतज़ार में बैठी थी। सुबह वो इससे नाराज़ होकर गया तो अभी तक घर वापस नहीं आया था, हालांकि वो जल्दी आ जाता था। इसने मिसेस फारिया से पूछा तो उन्होंने बताया कि वो अपने दोस्तों के साथ कहीं गया होगा और वो इसके इंतज़ार में बैठी थी ताकि वो आए और इसके साथ ही खाना खाए। यशब घर आया तो मिसेस फारिया से सीढ़ियों में ही मिल गई। वो यशब की गाड़ी का हॉर्न सुनकर उठ गई थी। मिल गया टाइम साहबजादे को घर आने का। यशब अभी सीढ़ियों की तरफ बढ़ा ही था कि मॉम की आवाज़ पर वापस पलटा। क्या हुआ मॉम? दोस्तों से मिलने गया था, काफ़ी दिनों बाद मुलाकात हुई तो थोड़ा टाइम लग गया। मैं ये नहीं कह रही बेटा कि दोस्तों को छोड़ दो, लेकिन इस बात का भी ख्याल रखो कि अब तुम अकेले नहीं हो, कोई और भी शामिल है तुम्हारी ज़िंदगी में जो तुम्हारी जिम्मेदारी है। रुदाबा बहुत देर तक इंतज़ार करती रही। जब काफ़ी देर तक तुम वापस नहीं आए तो ऊपर चली गई और थक हार कर सो गई। इसने खाना भी नहीं खाया। तुम्हारे इंतज़ार में थी कि तुम आओगे तो खाएगी, तो मैं क्या करूं मॉम? अगर इसने खाना नहीं खाया तो? मैंने तो नहीं कहा था कि इसे कि खाना ना खाए और मेरा इंतज़ार करती रहे।
ना किया करे कल से मेरा इंतज़ार। मैं किसी की खातिर क्यों बदलूं? इसे बदलना पड़ेगा मेरे मुताबिक। ये मेरी ज़िंदगी है, मैं अपने मुताबिक ही जीऊँगा। वो कौन होती है मुझे बदलने वाली? आई एम सॉरी मॉम, मैं बहुत थका हुआ हूँ, आराम करना चाहता हूँ, चलता हूँ, कहकर तेज़ी से सीढ़ियाँ फैलांगते हुए अपने कमरे की तरफ बढ़ गया और मिसेस फारिया भी सर झटकते हुए अपने कमरे की तरफ बढ़ गई। यशब कमरे में गया तो रुदाबा बेड पर कब्जा जमाए सोई हुई थी। इसे देखते ही यशब गुस्से में आ गया। रुदाबा उठो यहाँ से, मुझे सोना है। इसने 2-3 बार आवाज़ दी लेकिन वो टस से मस ना हुई तो इसने पास पड़ा पानी का जग इस पर उलट दिया। रुदाबा हड़बड़ाकर उठ बैठी। सामने यशब को देखकर इसके होश उड़ गए। इसके हाथ में पानी का जग था। बहुत शौक है मेरे बेड पर और मेरी जिंदगी पर कब्जा जमाने का तुम्हें? यशब रुदाबा को बाजू से खींचकर अपने सामने खड़ा करते हुए बोला। नहीं, वो मैंने सोचा जब आप वापस आएंगे तो मैं सोफे पर चली जाऊंगी। थोड़ी देर के लिए लेटी थी मैं बस। रुदाबा डरते डरते बोली। मेरे सारे कपड़े गीले कर दिए आपने। रुदाबा खुद पर नज़र डालते हुए बोली। मैं चेंज कर लूँ, फिर खाना लाती हूँ आपके लिए। नहीं खाना खाना मुझे, तुम बस उठो, बेड से सो जाओ जाकर चुपचाप, और मुझे भी सोने दो, कहते वो बेड पर गिर गया। रुदाबा जब कपड़े चेंज करके वापस आई तो वो सो चुका था। इसे भूख लगी हुई थी। इसने सोचा कि यशब आएगा तो खाना खाएगी, लेकिन यशब ने तो इसे कहा ही नहीं खाना खाने को। वो भी सर झटकते हुए कंबल उठाए सोफे पर सोने के लिए लेटने लगी तो यशब की सर्द आवाज़ इसके कानों में पड़ी। यहाँ आओ। वो डरते डरते इसके करीब आई तो यशब ने इसे अपनी तरफ खींचा। वो सीधी इसके ऊपर गिरी। खाना ना खाकर क्या साबित करना चाहती हो तुम कि तुम पर बहुत जुल्म कर रहा हूँ मैं? गुलाम बना कर रखा है तुम्हें? बताओ क्यों नहीं रही अब? चुपचाप जाकर खाना खाओ वरना मुझसे बुरा कोई नहीं होगा, उसे घूरते हुए बोला। नहीं, आप गलत समझ रहे हैं यशब, मैं तो आपके आने का इंतज़ार कर रही थी बस, और कुछ नहीं। रुदाबा ने डरते डरते जवाब दिया। सब जानता हूँ मैं, तुम मुझसे बदला लेना चाहती हो ना। मैंने तुम्हें तुम्हारे घर वालों से दूर किया है तो तुम भी मुझे मेरे घर वालों से दूर करना चाहती हो, खुद को मजलूम जाहिर करते हुए। लेकिन एक बात याद रखना, वो इसका जबड़ा दबोचते हुए बोला। तुम्हारी इन साजिशों को मैं कभी कामयाब नहीं होने दूंगा, वो कहकर रुदाबा को बेड पर धक्का दे गया। वो बेड से गिरते गिरते बची। ऐसी साजिशें बनाना और इनको पाया तकमील तक पहुंचाना आपका काम है यशब अली शाह, रुदाबा खुद को संभालती बोली। रुदाबा का लहजा नफरत भरा था। यशब गुस्से से रुदाबा की तरफ बढ़ा और इसे बालों से दबोचते हुए अपने सामने लाया। आइंदा मेरे लिए मेरे ही सामने नफरत का इजहार मत करना, वरना अंजाम अच्छा नहीं होगा। अंजाम की फिक्र नहीं है अब मुझे, अब तो जुल्म की इंतहा देखना चाहती हूँ। देखती हूँ कहाँ तक जुल्म मेरा मुकद्दर बनते हैं, क्योंकि मैं थक चुकी हूँ आपके इस धूप छाँव जैसे रवैये से। कभी आप ऐसे बन जाते हैं जैसे आपसे अच्छा इस दुनिया में कोई नहीं, और कभी तो इतने जालिम कि आप जैसा जालिम और संग दिल कोई नहीं। आपको कबूल कर चुकी थी, जो भी हुआ हमारी शादी जैसे भी हालात में हुई, लेकिन आप मेरे शोहर हैं। लेकिन आपने तो कभी मुझे कबूल किया ही नहीं। आप बहुत जालिम है यशब, रुदाबा आंसू साफ करते बिना डरे बोली। अभी तो मैंने कुछ किया ही नहीं और मैं तुम्हें जालिम लग रहा हूँ रुदाबा बीवी? हकीकत में मैं अब तुम पर जुल्म की इंतहा कर दूंगा और तब तक करता रहूँगा जब तक तुम मर नहीं जाती, यशब नफरत भरे लहजे में बोला और साथ ही से रोता देखकर रुदाबा के बाल छोड़ दिए और मुंह फेर गया। रुदाबा हंसती। बस यशब अली शाह, इतना ही जुल्म करके थक गए आप तो? अभी तो अपनी पूरी ज़िंदगी पड़ी है, खुद को तैयार कर ले, मुझे लगता है आप कमज़ोर पड़ रहे हैं, रुदाबा मुस्कुराते हुए बोली। वो हैरान था वो इसके सामने बोल कैसे रही है। डरपोक से रुदाबा बोलने कैसे लगी थी। वो कमरे से निकल गया और कुछ देर बाद हाथ में खाने की ट्रे उठाए कमरे में दाखिल हुआ। ये खाना खाओ जल्दी से, मुझे सोना भी है, यशब ट्रे इसके सामने रखते हुए बोला। मुझे भूख नहीं है, मेरी भूख ख़त्म हो चुकी है। इससे रोते हुए मुंह दूसरी तरफ मोड़ लिया। यशब को अपनी गलती का एहसास हुआ। इसे रुदाबा को बोल कर जाना चाहिए था कि खाना खा ले, मेरा इंतज़ार मत करे, मैं लेट हो जाऊंगा, लेकिन वो अपनी गलती मानना ही नहीं चाहता था। रुदाबा चुपचाप खाना खाओ, नहीं तो मैं तुम्हें उठाकर इस खिड़की से नीचे फेंक दूंगा, यशब खिड़की की तरफ इशारा करते हुए बोला। तो फेंक दें, मुझे डर नहीं लगता बाप से, रुदाबा बीसी के अंदाज में बोली। यशब बहुत मुश्किल से अपने गुस्से को जब्त किए बैठा था। वो रुदाबा की तरफ बढ़ा। वो सोफे पर बैठ गया और इसके लिए प्लेट में सालन डालकर रोटी का निवाला इसकी तरफ बढ़ाया। रुदाबा तो हैरान ही रह गई यशब के इस रवैये पर। वो तो समझी थी यशब इसे उठाकर नीचे फेंकने लगा है, लेकिन ये तो उलट ही हो गया। रुदाबा को अपनी आंखों पर यकीन नहीं आ रहा था। चलो अब खा भी लो, इतना हैरान होने की क्या ज़रूरत है, बीवी हो मेरी, इतना तो हक बनता है मेरा, मैं खुद खा लूँगी, रुदाबा घबराते हुए बोली। क्यों, मुझ पर एतबार नहीं है क्या, यशब इसकी आंखों में देखते हुए बोला। आपकी किस बात पर एतबार करूँ मैं, और किस बात पर एतबार ना करूँ, ये भी बता दे मुझे, रुदाबा चेहरा दूसरी तरफ करते हुए बोली। हर उस बात पर जो मैं कहूँ, मतलब मेरी हर बात पर यकीन करना पड़ेगा तुम्हें, ये मेरा हुक्म है, मैं खुद खा लूँगी, आप रहने दें। रुदाबा इसके हाथ से निवाला लेकर प्लेट में रखते हुए बोली। ओके, जल्दी खा लो फिर, मुझे सुबह ऑफिस जाना है,
جلدی اٹھنا پڑے گا ورنہ اگر لیٹ ہو گیا تو شہباز صاحب جاب سے نکال دیں گے مجھے۔ یشب کی بات پر رودابہ روتے ہوئے اچانک مسکرا دی اور یشب بھی مسکرا دیا۔ ہاں نکال بھی سکتے ہیں، ان کا کیا بھروسہ، آفس ان کا ہے، میرا تھوڑی ہے، میں تو ان کا ادنا سا ملازم ہوں۔ وہ ہنستا ہوا بستر پر لیٹ گیا جب تک رودابہ نے کھانا ختم نہیں کر لیا۔ وہ اسے دیکھتا رہا۔ جب رودابہ کھانا کھا کر برتن رکھ کر واپس آ کر سونے کے لیے لیٹ گئی تو یشب بھی سونے کے لیے لیٹ گیا۔ صحیح کہتے ہیں موم ڈیڈ کے، اس میں اس کی کیا غلطی، ساری غلطی تو فرحاد اور شائزہ کی تھی، تو میں رودابہ کے ساتھ یہ سب کیوں کر رہا ہوں۔ جب بھی وہ اسے قبول کرنے لگتا کوئی نہ کوئی ایسا واقعہ پیش آ جاتا جس سے اسے غصہ آنے لگ جاتا۔ آج بھی وہ اپنے دوستوں کے ساتھ تھا۔ جب اسے فرحاد اور شائزہ کو دیکھا جو ریسٹورینٹ میں کھانا کھانے کے لیے آئے ہوئے تھے، اس کے دوستوں نے بھی شائزہ کو دیکھا۔ باتوں ہی باتوں میں انہوں نے کچھ ایسی باتیں بولی جو اسے پسند نہیں آئی تھی۔ وہ غصے میں تپا ہوا جیسے ہی گھر آیا تو اس کی موم سے اسے پتہ چلا رودابہ نے کھانا نہیں کھایا اور اسے سمجھانے لگ گئی۔ اس کا پارا مزید چڑھ گیا تھا، جس کا غصہ اس نے آ کر رودابہ پر نکالا تھا۔ وہ سوچتے سوچتے سو گیا۔ کہیں نہ کہیں سے احساس ہو رہا تھا کہ اپنی غلطیوں کا، مگر اس کی آنا آڑے آ رہی تھی۔ وہ ماننا ہی نہیں چاہتا تھا اپنی غلطیوں کو۔ اس کے بھائی نے جو بھی کیا تھا اس وجہ سے وہ رودابہ کو قبول نہیں کر پا رہا تھا۔ صبح جیسے اس نے اپنے کپڑے نکالنے کے لیے الماری کھولی تو غصے سے بے قابو ہوتے ہوئے نیچے کی طرف بڑھا۔ رودابہ کچن میں ناشتے کی تیاری کر رہی تھی صفیہ کے ساتھ مل کر۔ وہ بھنبھناتا ہوا رودابہ کو ڈھونڈتے ڈھونڈتے کچن میں آیا۔ رودابہ اوپر آؤ ذرا 2 منٹ کے لیے، کہتے ہوئے اوپر کی طرف بڑھ گیا۔ رودابہ بھی اس کے پیچھے اوپر چل دی۔ اب پتہ نہیں کیا ہو گیا ہے، سوچتے ہوئے کمرے کی طرف بڑھی۔ یشب غصیلی نظروں سے الماری کے پاس کھڑا رودابہ کو گھور رہا تھا۔ جی کیا ہوا؟ رودابہ آخرکار خود ہی بول پڑی۔ یشب تو بس اسے گھورے جا رہا تھا۔ کیا ہے یہ سب؟ کس سے پوچھ کر تم نے اپنا سامان میری الماری میں رکھا، اور کس نے اجازت دی تمہیں کہ میری الماری کو ہاتھ لگاؤ؟ وہ غصے سے بولا۔ لیکن میں نے تو، رودابہ ابھی بولنے ہی لگی تھی، یشب نے اسے ٹوک دیا۔ لیکن کچھ نہیں، باہر نکالو یہ سب کچھ ابھی کے ابھی۔ میری عادت نہیں ہے چیزیں شیئر کرنے کی، اسے جیسے حکم دیا رودابہ کو۔ وہ جلدی سے الماری کی طرف بڑھی، تبھی مسز پاریہ کمرے میں داخل ہوئی۔ رکو بیٹا، ان کی آواز پر رودابہ رک گئی۔ جی ماما۔ رودابہ تم نیچے جاؤ ذرا، میں سیٹ کر دوں گی الماری، وہ یشب کی طرف دیکھتے ہوئے بولی۔ رودابہ کبھی ان کی طرف دیکھتی تو کبھی یشب کی طرف۔ اب کس کی بات مانتی وہ؟ رودابہ جاؤ نیچے، میں آتی ہوں، مسز پاریہ نے دوبارہ کہا تو رودابہ کمرے سے باہر نکل گئی۔ موم آپ کیوں کریں گی یہ سب؟ رودابہ کی غلطی ہے، وہ خود کرے گی سیٹ۔ یشب رودابہ کے جاتے ہی بول پڑا۔ اس میں رودابہ کی غلطی نہیں ہے، یہ سارا سامان میں نے سیٹ کروایا ہے، یہ کمرہ رودابہ کا بھی ہے اور یہ الماری بھی۔ مسز پاریہ یشب کا ڈریس باہر نکالتے ہوئے بولی۔ کیا مطلب موم؟ یہ میرا کمرہ ہے اور الماری بھی میری ہے، رودابہ کو آپ کوئی اور الماری دے دیں، میں اپنی الماری رودابہ کے ساتھ شیئر نہیں کر سکتا، وہ منہ بناتا بولا۔ اب تمہیں سب کچھ شیئر کرنا پڑے گا رودابہ کے ساتھ، شادی ہو گئی ہے تمہاری، اور خبردار جو اس کے کپڑے الماری میں سے باہر نکالے تو اچھا نہیں ہوگا۔ یہ اس کا بھی کمرہ ہے اور اس کمرے کی ہر چیز پر اس کا بھی اتنا ہی حق ہے جتنا تمہارا۔ کہتے ہوئے وہ کمرے سے نکل گئی اور یشب جھنجھلاتے ہوئے چینج کرنے کے لیے آگے بڑھ گیا۔ ناشتہ کرنے کے بعد یشب اور شہباز صاحب آفس کے لیے نکل گئے۔ رودابہ بھی ناشتہ کر کے اپنے کمرے کی طرف بڑھ گئی، یہ سوچتے ہوئے کہ یشب نے پتہ نہیں کیا حال کیا ہوگا کمرے کا۔ کمرے میں گئی تو کمرہ بالکل ٹھیک تھا اور رودابہ کے کپڑے بھی الماری میں تھے۔ اس سے سکھ کا سانس لیا۔ دن اسی طرح گزرتے کہ رودابہ کو یہاں آئے ہوئے 1 ماہ سے زیادہ ٹائم ہو چکا تھا۔ یشب کا رویہ ابھی بھی ویسا ہی تھا، کبھی بہت اچھا ہو جاتا تو کبھی بہت زیادہ روکھا سا رویہ رکھتا وہ رودابہ کے ساتھ۔ باقی سب گھر والوں کا رویہ ٹھیک تھا اس کے ساتھ۔ شہباز صاحب بھی اس کو قبول کر چکے تھے۔ اس نے اپنے اچھے رویے سے اور اچھے اخلاق سے سب کا دل جیت لیا تھا۔ اسے اپنے گھر والوں کی بہت یاد آتی تھی مگر کسی سے کہتی نہیں تھی۔ مسز پاریہ کئی بار رودابہ کی اداسی محسوس کر چکی تھی مگر وہ اس کے لیے کچھ کر نہیں سکی۔ شہباز صاحب آپ سے ایک بات کرنی تھی۔ وہ لان میں بیٹھے اخبار پڑھ رہے تھے، ان کو اکیلے بیٹھے دیکھ وہ ان کے پاس آ بیٹھی۔ جی کہیے، آپ کو کب سے ضرورت پڑنے لگ گئی اجازت لے کر بات کرنے کی؟ وہ مسکراتے ہوئے بولے۔ رودابہ کو یہاں آئے ہوئے 1 ماہ سے زیادہ ٹائم ہو چکا ہے، میں سوچ رہی تھی کیوں نہ رودابہ اور یشب کے ریسیپشن کا فنکشن رکھ دیا جائے، ساری فیملی سے انٹروڈکشن کروا دینا چاہیے ہمیں اب رودابہ کا۔ آخر یہ بات کب تک چھپی رہ سکتی ہے؟ اور پھر یشب ہمارا اکلوتا بیٹا ہے، میرا دل کرتا ہے اس کی خوشیاں دیکھنے کو۔ کتنے ارمان تھے میرے یشب کو دلہا بنتا دیکھنے کو، اسے سارے ارمان مٹی میں ملا دیے۔ کہہ تو ٹھیک رہی ہیں آپ بیگم صاحبہ، مجھے کوئی اعتراض نہیں، آپ اپنے صاحبزادے سے ایک بار بات کر لیں، کہیں اسے کوئی اعتراض نہ ہو، یہ ضروری ہے، وہ مسکراتے ہوئے بولے۔ ہاں وہ تو ہے، ویسے اس کی یہ ساری عادتیں آپ پر ہی تو گئی ہیں، ضدی اپنی بات منوا کر چھوڑتا ہے۔ ہاں ان کی بات پر شہباز صاحب کھلکھلا کر ہنس دیے۔ ہاں وہ تو ہے، میں بھی بہت ضدی تھا اب،
جب خود باپ بنا ہوں تو احساس ہوا ہے کہ جب ماں باپ کو ستاتا تھا تو ان کو کیسا محسوس ہوتا تھا۔ ہاں خیر چھوڑے یہ سب باتیں، آپ کے لیے چائے لے کر آتی ہوں۔ مسکراتے ہوئے وہ اندر کی طرف بڑھ گئی۔ رات کو جب وہ کمرے میں بیٹھا لیپ ٹاپ پر آفس کا کوئی ضروری کام کر رہا تھا تو مسز فاریہ کمرے میں آئیں۔ یشب ایک ضروری بات کرنی تھی تم سے، وہ بیڈ پر بیٹھتے ہوئے بولی۔ رودابہ کمرے میں نہیں تھی۔ جی موم بتائیں، میں سن رہا ہوں، یشب لیپ ٹاپ سے نظریں ہٹائے بغیر بولا۔ ہم سوچ رہے تھے کہ مطلب تمہارے ڈیڈ اور میں نے سوچا ہے کیوں نہ تمہارا اور رودابہ کا ایک ریسیپشن فنکشن رکھا جائے جس میں ساری فیملی اور رودابہ کی فیملی کو بھی انوائٹ کیا جائے تاکہ سب سے رودابہ کا تعارف ہو جائے۔ تم کیا کہتے ہو؟ اسے لیپ ٹاپ سے نظریں ہٹا کر ان کی طرف سنجیدگی سے دیکھا۔ موم کیسی باتیں کر رہی ہیں آپ کی طبیعت تو ٹھیک ہے نا؟ یشب کو جیسے یقین نہ آیا ان کی بات کا۔ نو وے، ایسا کچھ بھی سوچنا بھی مت۔ آپ لوگ مجھے رودابہ میں کوئی انٹرسٹ نہیں ہے۔ یہ نکاح میں نے کوئی اپنی خوشی کے لیے نہیں کیا اور نہ ہی خاندان والوں کو دکھانے کے لیے، اور بہت جلد یہ بے نام سا رشتہ بھی ختم ہو جائے گا۔ رودابہ جو کہ کمرے میں آ رہی تھی، اس کے قدم ان الفاظ پر کمرے سے باہر ہی رکے۔ اس میں آگے بڑھنے کی ہمت نہیں رہی اور آنکھوں میں نمی تیزی سے جمع ہونی شروع ہوئی تھی، اور اسی وقت وہ باہر نکلا اور اسے دیکھ کر ٹھٹک گیا، پھر لب بھیجتا اسے اگنور کرتا ہوا آگے بڑھ گیا۔ وہ بوجھل دل کے ساتھ اندر مسز فاریہ کے پاس آئی تو اس کی آنکھوں میں نمی دیکھ کر وہ بھی افسردہ ہو گئی۔ اچھا چلو ایک کام کرو، جلدی سے تیار ہو جاؤ، میں تمہیں گھر لے کر جاتی ہوں، انہوں نے کہا تو چپ چاپ اٹھ کر کمرے کی جانب بڑھ گئی۔ کچھ دیر بعد وہ تیار ہو کر باہر آئی تو مسز فاریہ اسے ڈرائیور کے ساتھ لے کر باہر نکل آئی۔ کچھ دیر کے بعد گاڑی جب جانے پہچانے راستوں پر پہنچی تو وہ چوک کر سیدھی ہوئی۔ یہ تو اس کا محلہ تھا۔ بیٹا بتاؤ تمہارا گھر کون سا ہے؟ انہوں نے پوچھا تو اس نے اپنے گھر کے بارے میں بتایا، اور گاڑی گھر کے عین سامنے جا کر کھڑی ہوئی تو دونوں باہر نکلے اور لوگ چھتوں سے انہیں دیکھ رہے تھے۔ کچھ دیر کے بعد دروازہ کھلا تو سامنے اس کی ماں نفیسہ بیگم تھی۔ وہ روتی ہوئی اسے اپنے سینے سے لگا گئی اور تڑپ تڑپ کر رو دی، اور پھر وہ ان لوگوں کو لے کر اندر آئی اور مسز فاریہ نے ساری بات بتائی، اور کچھ ہی دیر میں شائزہ بھی اندر داخل ہوئی اور دونوں ماں بیٹی بھی ایک دوسرے کے گلے لگ کر رو پڑی، اور شائزہ نے ان سے معافی بھی مانگی۔ بھائی نے بہت غلط کیا، اس طرح نہیں کرنا چاہیے تھا۔ میرے کیے کی سزا انہوں نے فرحاد کی پوری فیملی کو دی ہے۔ فرحاد جہاں بھی جاب کے لیے اپلائی کرتا ہے اسے نوکری تو مل جاتی ہے، لیکن کچھ دنوں بعد یہ کہہ کر نکال دیا جاتا ہے کہ یشب علی شاہ کا حکم ہے۔ آپ نے بھائی کو کیوں نہیں سمجھایا؟ شائزہ نے نم لہجے میں پوچھا۔ بہت سمجھایا مگر مان ہی نہیں رہا، اور اب میری بھی بس ہو چکی تھی۔ جتنا وقت دینا تھا دے چکی میں اسے، اب اسے بھی سزا دینے کا وقت ہے۔ میں جانتی ہوں کہ وہ بہت محبت کرنے لگا ہے میری پیاری سی معصوم سی بہو سے، لیکن اقرار نہیں کرے گا، بہت ضدی ہے۔ اب اسے اقرار کرانے کا یہی طریقہ ہے کہ کچھ عرصے کے لیے رودابہ کو یہاں چھوڑا جائے، خود بخود ہوش ٹھکانے آ جائیں گے اس کے، اور خود آ کر معافی مانگے گا وہ رودابہ سے۔ وہ نفیسہ بیگم کے ہاتھ پر ہاتھ رکھتے ہوئے بولی، میں بھی بہت شرمندہ ہوں، میرے بیٹے نے جو کچھ کیا بہت غلط کیا، اور یہ سزا قدرت کی طرف سے ملی ہے۔ جب ہم کسی کی عزت پر حملہ کرتے ہیں تو مکافات عمل ہوتا ہے۔ اللہ پاک بس ہمیں اپنی غلطیاں سدھارنے کی ہمت دے، نفیسہ بیگم نے کہا تو مسز فاریہ زیر لب آمین کہتی ہوئی اٹھ کھڑی ہوئی۔ کچھ دیر کے بعد وہ اپنے کمرے میں آ گئی اور گمسم سی وہ بیڈ پر بیٹھ یشب کے بارے میں ہی سوچ رہی تھی۔ یشب جب گھر آیا تو اسے گھر میں ایک عجیب سا سناٹا محسوس ہوا۔ کمرے میں آیا تو رودابہ وہاں پر موجود نہیں تھی، اور رودابہ کو ڈھونڈتا ہوا دادی کے کمرے میں آیا مگر رودابہ وہاں بھی نہیں تھی۔ گھر کا ہر کونا وہ دیکھ چکا تھا مگر وہ نہ جانے کہاں تھی۔ جھنجھلا کر وہ مسز فاریہ کے روم میں آیا۔ رودابہ کہاں ہے؟ مجھے کیا پتا، تم نے ہی شاید اسے کچھ کہا تھا، گھر چھوڑ کر چلی گئی۔ مسز فاریہ کی بات پر اسے لگا وہ اگلا سانس نہیں لے پائے گا۔ ایسے کیسے کر سکتی ہے وہ؟ اسے تو راستوں کا بھی نہیں پتا ہے، بے وقوف کو۔ او مائی گاڈ، آپ نے مجھے بتایا کیوں نہیں، اور آپ نے اسے کیوں نہیں روکا؟ وہ پریشانی سے بولا۔ تمہیں اس سے کیا لینا دینا، وہ چاہے مرے یا جیے، مسز فاریہ نے لاپرواہی سے کہا تو لب بھیج کر انہیں دیکھنے لگا۔ آپ اس کے جانے پر اتنی پرسکون کیسے ہیں؟ میں اچھی طرح جانتا ہوں آپ کبھی اس طرح پرسکون نہیں رہ سکتی، اس کے پیچھے آپ ہیں نا، وہ مشکوک لہجے میں بولا۔ ہاں ہوں، میں ہی اسے چھوڑ کر آئی ہوں اس کے گھر، جب تم نے اسے طلاق ہی دے دینی ہے میں نے سوچا چلو عدت وہیں کر لے گی۔ مسز فاریہ کی بات پر وہ بے یقینی سے انہیں دیکھے گیا۔ آپ ایسے کیسے کر سکتی ہیں موم؟ آپ جانتی بھی ہیں وہ میرے لیے کیا اہمیت رکھتی ہے، وہ غصے سے یک دم چیخ کر بولا۔ ارے مجھے کیسے پتہ ہو سکتا ہے کہ تمہارے لیے کیا اہمیت رکھتی ہے؟ تم نے ہی تو کہا تھا وہ تمہارے لیے کوئی اہمیت نہیں رکھتی، اور یہ رشتہ نہیں ہے، جلدی ختم ہو جائے گا۔ مسز فاریہ کے اطمینان میں ذرا برابر فرق نہیں آیا تھا۔ وہ جھنجھلا کر باہر کی جانب بڑھا۔ کچھ دیر میں اس کی گاڑی اس کے گھر کی جانب جا رہی تھی۔ وہاں پر پہنچا اور دروازہ نوک کر کے وہ دروازہ کھلنے کا انتظار کرنے لگا۔ جیسے ہی دروازہ کھلا تو فرحاد اسے دیکھ کر چونک گیا۔ مجھے اپنی بیوی سے ملنا ہے، اکھڑے ہوئے انداز میں بولا تو فرحاد نے بنا کچھ بولے اسے اندر آنے کا راستہ دیا۔ وہ لمبے لمبے ڈگ بھرتا اندر آیا اور پھر صحن میں آتے ہی اسے پکارنے لگا۔ آواز نیچی رکھیے،
فرحاد کے والد رفیق صاحب نے ناگواری سے کہا تو وہ پلٹ کر انہیں دیکھنے لگا۔ انکل مجھے رودابہ سے ملنا ہے۔ وہ ادھر ادھر دیکھتے بولا۔ کیوں ملنا چاہتے ہو تم اب اس سے؟ جتنی تم سزا دے چکی ہو وہ کم نہیں ہے۔ اب میری بیٹی پر کسی قسم کا تم کو ستم نہیں ڈھاؤ گے؟ اگر تم ایسا کچھ کیا تو میں پولیس کو انفارم کروں گا۔ میں اتنے دنوں سے اس لیے چپ تھا کہ میرے بیٹے نے بھی کچھ غلطیاں کی تھی، مگر شاید تم بھول رہے ہو کہ سب کچھ تمہاری بہن کی رضامندی سے ہوا تھا، اس لیے جیسے آئے ہو یہاں سے چپ چاپ چلے جاؤ۔ رفیق صاحب نے اس بار سخت لہجے میں کہا۔ کون سے ظلم کر دیے میں نے آپ کی بیٹی پر؟ بتائیں انکل ذرا۔ مجھے اس سے ملنا ہے، بیوی ہے وہ میری، اور مجھے اس سے ملنے سے کوئی نہیں روک سکتا، آپ بھی نہیں، وہ ہر درہمی سے بولا۔ پھر ساتھ ہی سے سیڑھیاں اترتے وہ دکھائی دی تو وہ تیزی سے اس کی جانب لپکا۔ تم کیوں آئی وہاں سے؟ تمہاری ہمت کیسے ہوئی میری اجازت کے بغیر گھر سے قدم نکالنے کی؟ تم اچھی طرح جانتی ہو نا کہ مجھے پسند نہیں کہ تم… وہ بات کرتے کرتے رکا اور اس نے کن اکھیوں سے رفیق صاحب کو دیکھا۔ تمہیں اگر آنا ہی تھا تو مجھے بتا دیتی، میں تمہیں لے آتا۔ چلو اب جلدی سے ہم گھر جا رہے ہیں۔ اس کا ہاتھ تھامتے ہوئے پلٹنے لگا تو ایک جھٹکے سے اپنا ہاتھ چھڑواتی، نفی میں سر ہلاتی واپس سیڑھیاں چڑھتی اوپر چلی گئی۔ رودابہ! وہ چیخ کر اسے پکارتا اوپر کی جانب بڑھا اور وہ کمرے میں جا کر اس سے پہلے دروازہ بند کرتی ہوئے جلدی سے دروازے میں پاؤں اڑاتا اس کی کوششوں کو ناکام کر گیا۔ وہ غصے سے اسے دیکھتی بیڈ پر جا کر بیٹھ گئی۔ وہ دھیرے سے چلتا ہوا اس کے پاس آیا اور اس کے برابر بیٹھ گیا۔ پھر کچھ پل کے بعد اس نے اس کا ہاتھ تھامنے کے لیے ہاتھ بڑھایا ہی تھا کہ وہ اپنا ہاتھ پیچھے ہٹا گئی۔ وہ غور سے اس کا چہرہ دیکھنے لگا جہاں پر ناراضگی بھرے تاثرات تھے۔ ایسے کیسے تم مجھے چھوڑ کر آ گئی؟ تمہاری ہمت کیسی ہوئی تھی؟ اس کی بات ابھی پوری بھی نہیں ہوئی تھی کہ وہ اسے گھورنے لگ گئی۔ خبردار، اگر مجھے دھمکانے کی کوشش کی آپ نے، بس بہت ہو گیا۔ یہ آپ کا گھر نہیں ہے، یہ میرا گھر ہے۔ وہ انگلی دکھاتے ہوئے تل ملا کر بولی تو دلچسپی سے اسے دیکھتا، اس کی کمر میں ہاتھ ڈالے اپنے قریب کرتا اس کے لبوں کو اپنی دسترس میں لے گیا۔ وہ اس کے سینے پر مکے برساتے اسے پیچھے ہٹانے کی کوشش کر رہی تھی، مگر اس کی شدتیں بڑھتی ہی جا رہی تھی۔ پھر جیسے ہی یشب نے اسے چھوڑا تو گہرے گہرے سانس بھرتی اسے ناراضگی بھری نظروں سے دیکھنے لگی۔ وہ آگے ہوا اور اس کی آنکھوں پر باری باری اپنے لب رکھ دیے۔ بڑے پر نکل آئے ہیں تمہارے بھائی نے میری بہن کو اپنے پاس رکھا ہوا ہے، تم بھی میرے پاس ہی رہو گی۔ چپ کر کے چلو ورنہ اٹھا کر لے جاؤں گا سب کے سامنے۔ وہ اسے ابھی بھی دھمکا رہا تھا۔ رودابہ اسے گھورنے لگی، اس کی زبان کو بریک لگے۔ وہ خجل سا ہو اٹھا۔ اچھا یہ گھورنا بند کرو، میں جانتا ہوں میں نے بہت غلط کیا، پر میں اس وقت بہت غصے میں تھا، پلیز مجھے معاف کر دو۔ میں وعدہ کرتا ہوں تم سے کہ آئندہ تمہیں کبھی بھی دکھ نہیں دوں گا۔ میں نے جو بھی کیا تھا وہ غصے میں کیا تھا، تم اس کی جو چاہے سزا مجھے دو، لیکن اس طرح پلیز چھوڑنے کی سوچنا بھی مت۔ اس کا چہرہ ہاتھوں میں بھرتے ہوئے اس بار محبت سے بولا۔ میں نے چھوڑنے کی بات نہیں کی تھی، آپ چھوڑنا چاہتے تھے مجھے، اس لیے مجھے غصہ آیا، میں چھوڑ کر آ گئی آپ کو۔ آپ سمجھتے کیا ہیں خود کو؟ جب چاہیں اپنائیں گے، جب چاہے دھتکار دیں گے، کوئی بھیڑ بکری ہوں میں؟ اس کے کندھے پر مکے برساتے ہوئے روتے ہوئے بولی۔ اس کے ہاتھوں کو قابو کرتے ہوئے اسے اپنی باہوں میں بھر گیا۔ قسم خدا کی آئندہ کبھی بھی ایسا نہیں کروں گا، یشب محبت سے بولتا ہے اس کے کان کی لو کو لبوں سے چھوتے ہوئے بولا۔ وہ شرما کر اس کے سینے میں چہرہ چھپا گئی۔ اچھا بس کریں، جا کر میرے بابا کو منائیں، پھر مجھے آپ لے کر جا سکتے ہیں۔ اپنے آنسو صاف کرتے ہوئے معصوم لہجے میں بولی۔ امپاسبل، مجھ سے نہیں ہوتے یہ منتیں، چپ کر کے چلو میرے ساتھ ورنہ… وہ اب پھر دھمکیوں پر اتر آیا۔ ورنہ کیا؟ جہاں یہاں سے میں نہیں جا رہی آپ کے ساتھ، آپ جیسے انسان کے ساتھ مجھے رہنا ہی نہیں ہے۔ وہ روتے ہوئے بیڈ پر لیٹ گئے اور غصے سے آگے بڑھا اور اسے باہوں میں بھرتا کمرے سے باہر نکل کر سیڑھیاں اترنے لگا۔ یشب یہ کیا کر رہے ہیں، اتارے مجھے، وہ چیختے ہوئے غصے سے بولی۔ لیکن وہ انسونی کرتا احتیاط سے نیچے اترنے لگا۔ سب منہ کھولے یشب کو دیکھ رہے تھے، جو انتہا کا ضدی اور بے شرم انسان تھا جسے کسی کی پرواہ نہیں تھی۔ رفیق صاحب جو کچھ بولنے ہی والے تھے اسے یوں سیڑھیوں سے اترتے دیکھ خود ہی خاموشی سے اندر چلے گئے اور چلتا ہوا فرحاد کے پاس آیا۔ سالے صاحب، کل اپنی بہن کا سامان میرے گھر پہنچا دینا۔ وہ اسے بھی حکم سناتا گھر سے باہر نکل گیا۔ پورا محلہ اپنی چھتوں سے ان کو دیکھ رہا تھا۔ رودابہ کی حالت غیر ہونے لگی، لیکن یشب علی شاہ اطمینان سے گاڑی کا دروازہ کھولتا اسے سیٹ پر بٹھا گیا اور دوسری طرف آ کر گاڑی میں بیٹھا اور گاڑی وہاں سے بھگا لے گیا۔ رفیق صاحب تو غصے سے تلملا رہے تھے کہ کیسا بے شرم دباد ملا تھا انہیں جو بے شرمی کے سارے ریکارڈ توڑ چکا تھا۔ گاڑی گھر کی طرف رواں دوا تھی۔ وہ محبت پاش نگاہوں سے اسے دیکھنے لگا جبکہ رودابہ شرم سے نظریں تک نہیں اٹھا پا رہی تھی۔ رودابہ، آئی ایم سوری، تم میرے ساتھ آنا نہیں چاہتی تھی تو مجھے یہ کرنا پڑا۔ وہ روتے ہوئے اسے گھور کر دیکھنے لگی۔ کیا؟ میں کہہ رہا ہوں نا رودابہ، آج کے بعد تم پر غصہ نہیں کروں گا۔ مانتا ہوں یار میں نے بہت بڑی غلطی کی ہے، لیکن کیا کرتا، اپنے ماں باپ کو دیکھتا تھا تو غصہ آتا تھا تمہارے بھائی پر، اور غصے میں نے ایک غلط قدم اٹھا لیا۔ وہ اسے منانے کی کوشش کرنے لگا۔ آپ نے مجھ پر ہاتھ اٹھایا 2 دفعہ، میرے بال کھینچے تھے اور آپ نے کہا کہ آپ مجھے طلاق دے دیں گے۔ وہ روتے ہوئے بولی۔
आई एम सॉरी यार, मैंने जो भी कहा गुस्से में कहा था। तुम्हारा भाई आया था मेरे ऑफिस माफ़ी मांगने, इसका गुस्सा मैंने तुम पर उतार दिया। लेकिन अब कह रहा हूँ ना, आज के बाद अगर तुम पर गुस्सा करूँ या तुम पर हाथ उठाऊँ तो बेशक मुझे छोड़कर चली जाना। वो कान पकड़ता हुआ बोला तो नम आंखों से मुस्कुरा दी। तो ये शब गाड़ी पोर्च में रुकता, दूसरी तरफ आता, इसे वापस बाहों में भरता कमरे की तरफ बढ़ गया। मिसेस फारी और शहबाज साहब इसे देखकर मुस्कुरा दिए। वो जो बड़ी मोहब्बत पाश नज़रों से रुदाबा को देख रहा था, वैसे लिए कमरे में दाखिल हुआ तो रुदाबा नजरें चुराती वहां से जाने लगी तो यशब ने इसे कमर से पकड़ते अपनी तरफ खींचा तो कटी शाह की मानित इसके सीने से लगी थी। वो इसके चेहरे को हाथों के प्यालों में भरता इसके होंठों पर झुका तो रुदाबा ने सख्ती से आंखें मीच ली। यशब अली शाह इसे बाहों में भरता, लाइट ऑफ करता इसके करीब होता चला गया। अपने बीच हर दीवार को आज मिटाकर वो रुदाबा को पूरी तरह अपना बनाना चाहता था। फिर रुदाबा और यशब अली शाह की सरगोशियां कमरे में गूंजने लगी। एक हफ्ते बाद रुदाबा और यशब अली शाह का वलीमा पूरे धूमधाम से किया गया था, जिसमें बहुत बड़े बड़े बिजनेसमैन, यशब के दोस्तों और रिश्तेदारों ने शिरकत की थी। सब लोग इन्हें मुस्कुराते हुए देख रहे थे, यहाँ तक कि मीडिया और फोटोग्राफर्स इनके एक एक लम्हे की तस्वीर बना रहे थे। फरियाद और शाइजा भी इन्हें मुबारकबाद देने के लिए स्टेज पर आए, लेकिन इस बार यशब ने मुस्कुराते हुए इनकी मुबारकबाद को कबूल किया था, जबकि रफ़ीक साहब बार बार यशब अली शाह को देख रहे थे, जो बेशर्मों की तरह अपने साथ बैठी रुदाबा पर नजरें गाढ़े हुए था और जब भी मौका देखता इसके हाथ की पुश्त को चूम लेता था। वो दिल ही दिल में तिल मिलाकर अपनी बेटी को देख रहे थे, जो कि रेड लहंगे में दुल्हन बनी बेतहाशा हसीन लग रही थी। यशब अली शाह की नज़र पूरे हाल पर पड़ी, फिर इसकी नज़र सामने बैठे रफ़ीक साहब पर पड़ी, जो यशब को घूर रहे थे। लेकिन यशब ने मुस्कुराते हुए एक बार फिर इन्हें देखकर नज़र फेर ली, जैसे कह रहा हो कि मुझे कोई फ़र्क नहीं पड़ता, जो देखता है देखता रहे मेरी बुला से। बहुत खूबसूरत लग रही हो तुम, मेरा दिल कर रहा है रुदाबा सबके सामने तुम्हें उठाकर अपने कमरे में ले जाओ। यशब की बात पर इसके लब मुस्कुराहट में ढले और फिर इसकी तरफ देखकर रुदाबा ने शर्मा कर नजरें झुका ली। वो जानती थी आने वाला वक्त इनके रिश्ते को और भी मजबूत करने वाला था, जहाँ इनके दरमियान कोई तीसरा नहीं आ सकता था।